देवीं वाचमजनयन्तदेवाः तां विश्वरूपाः प्रजवो वदन्ति सा नो मन्द्रे शमोर्जन्दुहाना धेनुर्वागस्मानुपसुष्टुतैतो भागधेयेनैवैनं वृणयति ब्राह्मण आरिषेय उद्धरेत् ब्राह्मणो वै सर्वा देवताः सर्वाभिरेवैनं देवताभिरुद्धरति अयं मुहूर्तः सुमुहूर्तमस्त्विति भवन्तो ब्रुवन्तो अयं मुहूर्तः सुमुहूर्तो अस्तु गङ्गाभागीरथ्यादिसर्वतीर्थदेवताः अत्र सन्निहितो अस्तु सिद्धिविनायकमूर्तये नमः अत्र सन्निहितो अस्तु नादशब्दमहीं घण्टां द्रवविघ्नापहारिणीं पूजयेदस्त्रमन्त्रेण देवस्य प्रीतिकारणात् आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसाम् आदौ घण्टारवं नित्यं देवताह्वानलक्षणम् एष रक्षोहरः श्रीमान् सर्वासुरविनाशन अनेन घण्टामभ्यर्च्य वादयेत्ता मनोहरां भूशुद्धिः भूशुद्ध्यर्थं यागभूमिं गन्धार्धैरच्चेज्जपेत् विष्णुशक्तिमुत्पन्ने शङ्खवर्णे महीतले अनेकरत्नसम्पन्ने भूमिदेवि नमोऽस्तु ते पृथ्वीत्रयाधृता लोका देवि त्वं विष्णुनाधृता त्वं च धारे मां देवी पवित्रं कुरु चासनम् ऊर्ध्वकेशविरूपाक्षी मांसशोणितपक्षिणीं तिष्ठदेवि चिका वन्दे चामुण्डे ह्यपराजिते इति चिकां बद्ध्वा तीक्ष्णदमट्रमहाकायकल्पान्तदहनोपमां भैरवाय नमस्तुभ्यं मनुज्ञान् दातुमर्हसि सुमुखादीन् प्रार्थयेत् सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्नराजो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यस्वरैरपि सर्वविघ्नश्चिते तस्मै श्रीगणाधिपतये नमः सर्वेषु कार्येषु समस्तदेशेष्वशेषु कार्येषु तथेश्वरेश्वरः सर्वस्वरूपी भगवाननादिर्वमास्तु माङ्गल्ययाभिवृद्धये हरिः यत्र योगीश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूति ध्रुवानीतिर्मतिर्मम अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वराः देवादिशन्तु नः सिद्धिं ब्रह्मेशा न जनार्दनाः स्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषन्तमजं नित्यं व्रजामि शरणं हरिं सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः मङ्गलं भगवान् विष्णुर्मङ्गलं मधुसूदनः मङ्गलं पुण्डरीकाक्षो मङ्गलं गरुडध्वज सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते सर्वमङ्गलदातारौ पार्वती परमेश्वरौ गणेशस्कन्दसंयुक्तौ वन्दे वाञ्छितसिद्धये यस्य वो नामरूपाभ्यां या देवी सर्वमङ्गला तयो संस्मरणात् पुंसां सर्वतो जयमङ्गलं तदेव लग्नं सुदिनन्तदेवताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेङ्ग्रियुगं स्मरामि श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणीरण्यगर्भाभ्यां नमः सीतारामाभ्यां नमः शचीपुरन्दराभ्यां नमः अरुन्धतीवसिष्ठाभ्यां नमः दुर्गायै नमः गणपतये नमः क्षेत्रपालाय नमः वास्तुपुरुषाय नमः मातृभ्यो नमः पितृभ्यो नमः गुरुभ्यो नमः आचार्येभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामादिदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वाभ्यो देवताभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः श्रीमद्भगवद्बोधायन आचार्येभ्यो नमः प्रारम्भकालसुमुहूर्तमस्त्विति भवन्तो ब्रुवन्तु प्रारम्भकालसुमुहूर्तो अस्तु भगवतो महापुरुषस्य विष्णोः विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्रीहरेः श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे महामेरोदक्षिणे पार्श्वे रामक्षेत्रे सख्यपर्वते अस्मिन् वर्तमानकालनामव्यवहारिके विश्वावसुनामसंवत्सरस्य दक्षिणायने वर्षऋतौ भाद्रपदमासे शुक्लपक्षे अद्य अष्टम्यां तिथौ भानुवासरयुक्तायां शुभतिथिवारनक्षत्रयोगकरणे एवं गुणविशेषेण विशिष्टायां पुण्यायां पुण्यकाले महापुण्य शुभतिथौ अस्य यजमानस्य काश्यपगोत्रोद्भवस्य मानवजीत् सिंह नामधेयस्य कश्यपगोत्रोद्भवस्य शर्मिला कुशल पाटिल नामधेयस्य
पशुपिल्ला गोत्रोद्भवस्य शर्मिला चंद्रमौली नामधेयस्य गर्गगोत्रोद्भवस्य श्रीसुहान नामधेयस्य कत्यांस गोत्रोद्भवस्य श्रेष्ठा साहु नामधेयस्य आत्रेय गोत्रोद्भवस्य विशाल सुब्रमण्यम नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य अव्युक्त बुडिहाल नामधेयस्य शिवगोत्रोद्भवस्य लक्ष्मी बीबी नामधेयस्य कौंडिन्य गोत्रोद्भवस्य आदर्श श्रीराम नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य अरे श्रीनिधि नामधेयस्य कौशिक गोत्रोद्भवस्य विवान रघुनंदन नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य माक्रो क्लौडियो कोरिडी नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य बिजोय परवन्नूर नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य नवोदयमंडल नामधेयस्य नागेश्वर गोत्रोद्भवस्य हवीश रघुटो नामधेयस्य शिवगोत्रोद्भवस्य संकीर्त नामधेयस्य शिवगोत्रोद्भवस्य संगीता साहु नामधेयस्य पैंटिबल गोत्रोद्भवस्य साई रामानुजम नामधेयस्य भरद्वाज गोत्रोद्भवस्य आरण्यक बेल्तरिया नामधेयस्य वत्सगोत्रोद्भवस्य लौलीन अब्रोल नामधेयस्य वत्सगोत्रोद्भवस्य माया अस्लाम नामधेयस्य भरद्वाज गोत्रोद्भवस्य गंडिकोटा ऋत्विक नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य मधुर्जा हजारिका नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य कलावतीबेन राम सिंह भाई वासव गोत्रो नामधेयस्य कुशाल गोत्रोद्भवस्य मनीष मंचंडा नामधेयस्य कुशाल गोत्रोद्भवस्य शकुंतला मंचंडा नामधेयस्य कुशाल गोत्रोद्भवस्य चंदर प्रकाश मंचंडा नामधेयस्य कुशाल गोत्रोद्भवस्य नम्रता अग्रवाल मंचंडा नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य लौलीन वीर वर्मा नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य अशिमा सिंगला शर्मा नामधेयस्य नागश्य गोत्रोद्भवस्य साहु साई सौम्या नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य श्वेताली उज्ज्वाला नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य चेतन बीजी नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य देवर्षि चटर्जी नामधेयस्य भरद्वाज गोत्रोद्भवस्य गंडिकोटा ऋत्विक नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य अनिशा नवल नागपाल नामधेयस्य मधुकल्या गोत्रोद्भवस्य अनूप कुमार दास नामधेयस्य कश्यप गोत्रोद्भवस्य माक्रो क्लौडियो कौरडी नामधेयस्य वत्सगोत्रोद्भवस्य लौलीन अब्रोल नामधेयस्य वत्सगोत्रोद्भवस्य माया अस्लाम नामधेयस्य भाटी राजपूत गोत्रोद्भवस्य डंगर सिंह नामधेयस्य भरद्वाज गोत्रोद्भवस्य ओम प्रकाश शर्मा नामधेयस्य भरद्वाज गोत्रोद्भवस्य महेश्वरी शर्मा नामधेयस्य ये ग्रहाः अरिष्टस्थानगताः तेषां ग्रहाणां शुभ एकादशस्थानफलप्राप्त्यर्थं दीर्घायुष्याद्यभिवृद्ध्यर्थम् अस्य यजमानस्य सहकुटुम्बानां क्षेमस्थैर्य वीर्यविजय शुभ अभय आयुष्य आनन्द ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं
ಧರ್ಮ ಅರ್ಥ ಕಾಮ ಮೋಕ್ಷ ಚತುರ್ವಿಧ ಪುರುಷಾರ್ಥ ಫಲಪುಣ್ಯಸಿದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಯಜಮಾನಸ್ಯ ಗೃಹೇ ಧನಕನಕ ವಸ್ತು ವಾಹನಾದಿ ಅಷ್ಟೈಶ್ವರ್ಯ ಪ್ರಾಪ್ತ್ಯರ್ಥಂ ಯೇ ಯೇ ಗ್ರಹಾಃ ಅರಿಷ್ಟಸ್ಥಾನಗತಾಃ ತೇಷಾಂ ಗ್ರಹಾಣಾಂ ಶುಭ ಏಕಾದಶಸ್ಥಾನಫಲಪ್ರಾಪ್ತ್ಯರ್ಥಂ ಶ್ರೀದೇವತಾಪೂರ್ಣಾನುಗ್ರಹಸಿದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಯಜಮಾನಸ್ಯ ಇಹ ಜನ್ಮನಿ ಜನ್ಮಾಂತರೇಷು ಬಾಲ್ಯ ಕೌಮಾರ ಯೌವನ ವಾರ್ಧಕ್ಯ ಅವಸ್ಥಾಸು ಸಂಭಾವಿತಾನಾಂ ಸರ್ವೇಷಾಂ ಪಾಪಾನಾಂ ಅಪನೋದನಾರ್ಥಂ ಪರಜನೈಃ ಕೃತ ಬಂಧುಜನೈಃ ಕೃತ ಮಾರಣ ಮೋಹನ ಸ್ತಂಭನ ಉಚ್ಚಾಟನ ಆಕರ್ಷಣ ವಿದ್ವೇಷಣಾಧಿ ಸಮಸ್ತವಿಧ ಆಭಿಚಾರ ಕೃತ್ರಿಮಬಾಧ ನಿವಾರಣಾರ್ಥಂ ಯೇ ಯೇ ಗ್ರಹಾಃ ಅರಿಷ್ಟಸ್ಥಾನಗತಾಃ ತೇಷಾಂ ಗ್ರಹಾಣಾಂ ಶುಭ ಏಕಾದಶಸ್ಥಾನಫಲಪ್ರಾಪ್ತ್ಯರ್ಥಂ ಚಿಂತಿತಸಕಲೈಷ್ಟಾರ್ಥಸಿದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಚಿಂತಿತಸಕಲಕಾರ್ಯೇಷು ನಿರ್ವಿಘ್ನತಾಸಿದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಶ್ರೀದೇವಸ್ಯ ಪೂರ್ಣಾನುಗ್ರಹಪ್ರಾಪ್ತ್ಯರ್ಥಂ ಇಹ ಜನ್ಮನಿ ಜನ್ಮಾಂತರೇಷು ಬಾಲ್ಯ ಕೌಮಾರ ಯೌವನ ವಾರ್ಧಕ್ಯಾವಸ್ಥಾಸು ಸಂಭಾವಿತಾನಾಂ ಸರ್ವೇಷಾಂ ಪಾಪಾನಾಂ ಅಪನೋದನಾರ್ಥಂ ಧನಕನಕವಸ್ತುವಾಹನಾದಿ ಅಷ್ಟೈಶ್ವರ್ಯ ಪ್ರಾಪ್ತ್ಯರ್ಥಂ ಯಜಮಾನಸ್ಯ ವ್ಯವಹಾರ ವ್ಯಾಪಾರ ಉದ್ಯೋಗಕ್ಷೇತ್ರೇಷು ದಿನೇ ದಿನೇ ಅಭಿವೃದ್ಧಿಪೂರ್ವಕ ಅಧಿಕ ಧನಲಾಭ ಕೀರ್ತಿಲಾಭ ಯಶೋಲಾಭ ಪ್ರಾಪ್ತ್ಯರ್ಥಂ ಚಿಂತಿತಸಕಲೈಷ್ಟಾರ್ಥಸಿದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಶ್ರೀದೇವತಾ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥಂ ನೀಲಸರಸ್ವತಿ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥಂ ಸೂರ್ಯಪ್ರೀತ್ಯರ್ಥಂ ನೀಲಸರಸ್ವತಿ ಹವನಂ ತಥಾ ಚ ಸರಸ್ವತಿ ಸೂರ್ಯ ಆರಾಧನಾಖ್ಯಂ ಕರ್ಮ ಕರಿಷ್ಯೆ ನಿರ್ವಿಘ್ನತಾ ಸಿದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಶ್ರೀಮನ್ಮಹಾಗಣಪತಿ ಪೂಜಾರಾಧನಂ ಕ್ಷೇತ್ರಪಾಲವಾಸ್ತೋಷ್ಪತಿ ಪ್ರಾರ್ಥನಂ ಕುಲದೇವತಾ ಸ್ಮರಣಂ ಗುರುಪಾದುಕಾ ಸ್ಮರಣಂ ಶಾಂತ್ಯರ್ಥಂ ಪುಷ್ಟ್ಯರ್ಥಂ ತುಷ್ಟ್ಯರ್ಥಂ ವೃದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಅಭ್ಯುದಯಾರ್ಥಂ ಚ ಏಭಿರ್ಬ್ರಾಹ್ಮಣೈಃ ಸಹ ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನಾಖ್ಯಂ ಕರ್ಮ ಕರಿಷ್ಯೆ ಹಸ್ತೆ ಪುಷ್ಪಾಕ್ಷತಾಂ ಗೃಹೀತ್ವಾ ಗಣಪತಿಂ ಧ್ಯಾಯೇತ್ ಓಂ ಗಣಾನಾಂ ತ್ವಾ ಗಣಪತಿಗುಂ ಹವಾಮಹೇ ಕವಿಂ ಕವೀನಾಂ ಉಪಮಶ್ರವಸ್ತಮಂ ಜ್ಯೇಷ್ಠರಾಜಂ ಬ್ರಹ್ಮಣಾಂ ಬ್ರಹ್ಮಣಸ್ಪದ ಆನಃ ಶೃಣ್ವನ್ನೋತಿಭಿಃ ಸೇದಸಾದನಂ ಸಿದ್ಧಿಬುದ್ಧಿಶಕ್ತಿಸಹಿತ ಶ್ರೀಮನ್ಮಹಾಗಣಪತಯೇ ನಮಃ ಧ್ಯಾಯಾಮಿ ಧ್ಯಾನಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಭೂಃ ಮಹಾಗಣಪತಿಮಾವಾಹಯಾಮಿ ಭುವಃ ಮಹಾಗಣಪತಿಮಾವಾಹಯಾಮಿ ಸುವಃ ಮಹಾಗಣಪತಿಮಾವಾಹಯಾಮಿ ಭೂರ್ಭುವಃ ಸ್ವಃ ಮಹಾಗಣಪತಿಂ ಆವಾಹಯಾಮಿ ಸ್ಥಾಪಯಾಮಿ ಪೂಜಯಾಮಿ ಆವಾಹಿತ ಗಂಗಣಪತಯೇ ನಮಃ ಧ್ಯಾಯಾಮಿ ಧ್ಯಾನಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಆವಾಹಯಾಮಿ ಆಸನಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಸ್ವಾಗತಂ ಸುಸ್ವಾಗತಂ ಪಾದಾರವಿಂದಯೋಃ ಪಾದ್ಯಂ ಪಾದ್ಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಹಸ್ತಯೋಃ ಅರ್ಘ್ಯಮರ್ಘ್ಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಮುಖೇ ಆಚಮನೀಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಸ್ನಾನಮಹಂ ಕರಿಷ್ಯೆ ಓಂ ಭದ್ರಂ ಕರ್ಣೇಭಿಃ ಶೃಣುಯಾಮ ದೇವಾಃ ಭದ್ರಂ ಪಶ್ಯೇಮಾಕ್ಷಭಿರ್ಯಜತ್ರಾಃ ಸ್ಥಿರೈರಂಗೈಃ ಸುಷ್ಟುವಾಗುಂಸಸ್ತನೂಭಿಃ ಯಶೇಮ ದೇವಹಿತಂ ಯದಾಯುಃ ಸ್ವಸ್ತಿ ನ ಇಂದ್ರೋ ವೃದ್ಧಶ್ರವಾಃ ಸ್ವಸ್ತಿ ನಃ ಪೂಷಾ ವಿಶ್ವವೇದಾಃ ಸ್ವಸ್ತಿ ನಸ್ತಾರ್ಕ್ಷ್ಯೋ ಅರಿಷ್ಟನೇಮಿಃ ಸ್ವಸ್ತಿ ನೋ ಬೃಹಸ್ಪತಿರ್ದಧಾತು ಓಂ ಶಾಂತಿಃ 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 ಓಂ ನಂ ನಮಸ್ತೆ ಗಣಪತಯೇ ತ್ವಮೇವ ಪ್ರತ್ಯಕ್ಷಂ ದತ್ತಮಸಿ ತ್ವಮೇವ ಕೇವಲಂ ಕರ್ತಾಸಿ ತ್ವಮೇವ ಕೇವಲಂ ಧರ್ತಾಸಿ ತ್ವಮೇವ ಕೇವಲಂ ಹರ್ತಾಸಿ ತ್ವಮೇವ ಸರ್ವಂ ಖಲ್ವಿದಂ ಬ್ರಹ್ಮಾಸಿ ತ್ವಂ ಸಾಕ್ಷಾದಾತ್ಮಾಸಿ ನಿತ್ಯಂ ಋತಂ ವಚ್ಮಿ ಸತ್ಯಂ ವಚ್ಮಿ ಅವತ್ವಂ ಮಾಂ ಅವವಕ್ತಾರಂ ಅವಶ್ರೋತಾರಂ ಅವಧಾತಾರಂ ಅವಧಾತಾರಂ ಅವಾನೂಚಾನಮವಶಿಷ್ಯಂ ಅವಪಶ್ಚಾತ್ತಾತ್ ಅವಪುರಸ್ತಾತ್ ಅವೋತ್ತರಾತ್ತಾತ್ ಅವದಕ್ಷಿಣಾತ್ತಾತ್ ಅವಚೋರ್ಧ್ವಾತ್ತಾತ್ ಅವಾಧರಾತ್ತಾತ್ ಸರ್ವತೋ ಮಾಂ ಪಾಹಿ ಪಾಹಿ ಸಮಂತಾತ್ ತ್ವಂ ವಾङ्ಮಯಸ್ತ್ವಂ ಚಿನ್ಮಯಃ ತ್ವಮಾನಂದಮಯಸ್ತ್ವಂ ಬ್ರಹ್ಮಮಯಃ ತ್ವಂ ಸಚ್ಚಿದಾನಂದಾದ್ವಿತೀಯೋऽಸಿ ತ್ವಂ ಪ್ರತ್ಯಕ್ಷಂ ಬ್ರಹ್ಮಾಸಿ ತ್ವಂ ಜ್ಞಾನಮಯೋ ವಿಜ್ಞಾನಮಯೋऽಸಿ ಸರ್ವಂ ಜಗದಿದಂ ತ್ವತ್ತೋ ಜಾಯತೆ ಸರ್ವಂ ಜಗದಿದಂ ತ್ವತ್ತಸ್ತಿಷ್ಠತಿ ಸರ್ವಂ ಜಗದಿದಂ ತ್ವಯಿ ಲಯಮೇಷ್ಯತಿ ಸರ್ವಂ ಜಗದಿದಂ ತ್ವಯಿ ಪ್ರತ್ಯೇತಿ ತ್ವಂ ಭೂಮಿರಾಪೋ ನಲೋ ನಿಲೋ ನಭಃ ತ್ವಂ ಚತ್ವಾರಿ ವಾ ಆಕ್ಪದಾನಿ ತ್ವಂ ಗುಣತ್ರಯಾತೀತಃ ತ್ವಂ ವಸ್ತಾತ್ರಯಾತೀತಃ ತ್ವಂ ದೇಹತ್ರಯಾತೀತಃ ತ್ವಂ ಕಾಲತ್ರಯಾತೀತಃ ತ್ವಂ ಮೂಲಾಧಾರಸ್ಥಿತೋऽಸಿ ನಿತ್ಯಂ ತ್ವಂ ಶಕ್ತಿತ್ರಯಾತ್ಮಕಃ ತ್ವಾಂ ಯೋಗಿನೋ ಧ್ಯಾಯಂತಿ ನಿತ್ಯಂ
त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वमिन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवः सुवरों गणादीं पूर्वमुच्चार्य वर्णादीं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादः सन्धानं सगुम्मिदा सन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः ऋचिरुद्गायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता ॐ गङ्गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् एकदन्तं चतुरहस्तं पाशमङ्कुशधारिणं हृदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तानुगं रक्तजगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च दृष्ट्यादौ प्रकृतेत्पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्तेऽस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरवरदमूर्तये नमः स्नानं समर्पयामि स्नानानन्तर आचमनीयं समर्पयामि ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतान् ध्रुवं प्रतिष्ठापयामि युवं वस्त्राणि पीवसावसाथे युवोरच्छिद्रामन्तवो हसर्गाः अवातिरतमनृतानि विश्वा ऋतेन मित्रावरुणा सचेथे वस्त्रयुग्मार्थे अक्षतां समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यत्सहजं पुरस्तात् आयुष्यमुग्रं प्रतिमुञ्जशुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः उपवीतार्थे अक्षतां समर्पयामि तत्सुवर्णगुं हिरण्यमभवत् तत्सुवर्णस्य हिरण्यस्य जन्म य एव गुं सुवर्णस्य हिरण्यस्य जन्म वेद सुवर्ण आत्मना भवति आभरणार्थे अक्षतां समर्पयामि गन्धद्वारान्दुरादर्शां नित्यपुष्टाङ्गरीषिणीं ईश्वरीकुं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियं हरिद्राकुङ्कुमादिसौभाग्यद्रव्याणि समर्पयामि अर्चत प्रार्चत प्रियमेधासो अर्चत अर्चन्तु पुत्रकावतपरन्न धृष्ट्मर्चत अक्षतां समर्पयामि आयने ते परायणे दूर्वारोहन्तु पुष्पिणीः हृदाश्च पुण्डरीकाणि समुद्रस्य ग्रहा इमे नानाविधपरिमळपत्रपुष्पाणि समर्पयामि नामपूजां करिष्ये सुमुखाय नमः एकदन्ताय नमः कपिलाय नमः गजकर्णकाय नमः लम्बोदराय नमः विकटाय नमः विघ्नराजाय नमः गणाधिपाय नमः धूम्रकेतवे नमः गणाध्यक्षाय नमः भालचन्द्राय नमः गजाननाय नमः सर्वसिद्धिप्रदायकाय नमः नामपूजां समर्पयामि सखाले धूपः नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः धूरसि धूर्वधूर्वन्तं धूर्वतञ्जोऽस्मान् धूर्वतितं धूर्वयं वयं धूर्वामः धूपमाघ्रापयामि स्थापिता प्रत्यक्षदीपं दर्शयामि ततो नैवेद्यं पुरतो निधाय अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं समाख्याभ्यन्तरश्चुचिः पुरतस्थापितकदलीफलनैवेद्यं निवेदयामि अमृतोपस्तर्णमसि स्वाहा प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा कृपया परिगृह्यतां मध्ये पानीयं समर्पयामि समर्पितनैवेद्यं विसर्जयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि गण्डूषं कल्पयामि पुनराचमनीयं कल्पयामि पूगीफलसमायुक्तं नागवल्लीदलैर्हृतं चूर्णं कर्पूरसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां मुखवासनार्थे ताम्बूलं समर्पयामि पूजाया सम्पूर्णार्थे च सुवर्णपुष्पदक्षिणां च समर्पयामि अधिकबलप्राप्तये मङ्गलनीराजयिष्ये ॐ निशुसीदगणपते गणेषु त्वामाहुर्विप्रथमं कवीनां नरते त्वत्क्रियते किञ्चनारे महामर्कं मघवं चित्रमर्चा मङ्गलनीराजनं समर्पयामि परिमळपत्रपुष्पाणि समर्पयामि रक्षां धारयामि देवतारक्षां शिरसा गृह्णामि
इन्द्रस्तोमेन पंचदशेन मध्यमिदं वातेन सगरेण रक्षा देवतारक्षां शिरसा गृह्णामि हस्तं प्रक्षाल्य ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसादनं विघ्नेश्वराय नमः राजाधिराजाय प्रसव्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः पर्याप्त्या अनन्तरायाय सर्वस्तोमोतिरात्रोत्तममहर्भवति सर्वस्याप्त्यै सर्वस्य जित्यै सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति वेदोक्तमन्त्रुष्पाञ्जलिं समर्पयामि अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां गणनायक प्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् इदमर्घ्यं समर्पयामि प्रार्थयामि नमो नमो गणेशाय विघ्नेशाय नमो नमः विनायकाय वैदुभ्यं विकृताय नमो नमः कुण्डलीकृतनागेन्द्रखण्डेन्दुकृतशेखर पिण्डीकृतमहायज्ञाडुण्डिराज नमोऽस्तु ते विनायकगणाधीश सर्वदेव नमस्कृत पार्वतीप्रियविघ्नेश मम विघ्नं निवारय निर्विघ्नमहागणपतये नमः प्रार्थनापुष्पं समर्पयामि अनेन कृतयावच्छक्तिपूजाराधनेन विघ्नहर्ता श्रीमन्महागणपतिः प्रीयतां श्रद्धां मेधां च प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलम् आयुष्यं तेज आरोग्यं देहि मे गणनायक प्रसीद प्रसादान् देहि सुप्रसादो अस्तु। ॐ क्षेत्रस्य पतिना वयगुं हितेनेव जयामसि गामश्वं पोषयित्वा सुनो मृडातीदृशे क्षेत्रस्य पते मधुमन्दमूर्मिन्धेन्द्रियोपयो अस्मासु दुक्ष्मा मधुश्च्युतं घृतमिव सपोतमृतस्य नः पतयो मृडयन्तो एकं खट्वाङ्गहस्तं भुजगपरिवृतं भाजमेकं त्रिशूलं कापालं खड्गास्तण्डमरुकसहितं वामहस्ते पिनाकं चन्द्रार्धां केतुमालान्नरशिरवपुषं सर्पयज्ञोपवीतं कालं कालान्धकारं मम दुरितहरं क्षेत्रपालं नमामि वास्तोष्पते प्रतिजानीष्यस्मान् स्वाभेशो अनमीवो भवानः यत्वे महे प्रतितन्नो जुजस्वचन्न एधिद्विपदेशं चतुष्पदे वास्तोष्पते नमस्तेस्तु भूचय्या निरतप्रभो मुद्ग्रहे धनधान्यादि समृद्धिं कुरु सर्वदा क्षेत्रपालवास्तुपुरुषाय नमः प्रार्थनां समर्पयामि नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमः परेभ्यः परपादुकाभ्यः आचार्यसिद्धेश्वरपादुकाभ्यो नमोऽस्तु लक्ष्मीपतिपादुकाभ्यः श्रीगुरुपरमगुरुपरमेष्ठे गुरुसद्गुरुपादुकाभ्यो नमो नमः प्रार्थयामि नमस्करोमि शान्त्यर्थं पुष्ट्यर्थं तुष्ट्यर्थं वृद्ध्यर्थम् अभ्युदयार्थं च एभिर्ब्राह्मणैः सह स्वस्ति पुण्याः वाचनाक्षं कर्म करिष्ये ॐ महीद्यौः पृथिवी जन इमं यज्ञं विमिक्षतां पिप्रदान्नो भरीमभिः ओषधयः संवदन्ते सोमेन सह राज्ञा यस्मै करोति ब्राह्मणस्तकुं राजन् वारयामसि आजिघ्रकलशं मह्युरुधारापयस्वत्यात्मा विशन्विन्दवः समुद्रमिव सिन्धवः सामासास्त्र आभज प्रजया पचभिः सा पुनरमाविशताद्रैः तन्तुं तन्वन्रजसो भानुमन्मिः ज्योतिष्मतः पतो रक्षधिया कृतान् अनुर्बणं वयतजोगुवामपो मनुर्भवजनया दैव्यञ्जनम् इमं मे गङ्गे यमुने सरस्वति चतुद्रस्तोमकुंसजता परुष्णिया असिक्नियामरुद्वृदे वितस्तयाज्येकीये शृणुह्यासुचो मया स्योना प्रतिविभवा नृक्षरा निवेशनी यच्छानश्चर्म सप्रधाः गन्धद्वारान्दुराधृशां नित्यपुष्टाङ्गरीषिणीम् ईश्वरीकुं सर्वभूतानां दाम्योपह्वये श्रियं काण्डात् प्ररोहन्ति परुषः परि एवानो दूर्भे प्रतनुसहस्रेण शतेन च अश्वत्थेवो निषदनं पर्णेवो वसतिः कृता गोभाजयत्किलासदयत्थनवधपूरुषं याः फलिनीर्या अफला अपुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसूतास्तानो मुञ्झन्वगुम्मसः
बृहस्पते जुजस्वनो हव्यानि विश्वदेव्या बृहस्वरत्नानि दाजुजे अग्नेरेतश्चन्द्रगुं हिरण्यम् अद्भ्यः सम्भोदं मृतं प्रजासो तत्सम्भरन्नुत्तरतो निधाय अतिप्रयच्छन् दुरिदिन्दरेयं युवासुवासाः परिवीतागात् सौ श्रेयान् भवति जायमानः तन्धीरासः कवय उन्नयन्ति स्वाधियो मनसा ते भयन्तः पूर्णादर्विपरापतसुपूर्णा पुनरापत भस्मेव विक्रीणावहायशमूर्जगुं शतक्रतो तत्त्वायामि ब्रह्मणा मन्दमानस्ताशास्तेजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणेह बोद्धिर्जगुं समान आयुः प्रमोषि भूः वर्णमावाहयामि भुवः वर्णमावाहयामि स्वः वर्णमावाहयामि भूर्भुवः स्वः वरुणाय नमः वर्णम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहितवरुणाय नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि स्वागतं सुस्वागतं समर्पयामि पादारविन्दयोः पाद्यं पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि स्नानमहं करिष्ये आपोहिष्टामयो भुवस्तान ऊर्जे दधातन महेरणाय चक्षसे यो वश्यवतमोरसस्तस्य भाजयते हनः उशतीरिव मातरः तस्मा अरङ्गमामभो यस्य क्षयाय जिन्वथ आपो जनयथा जनः स्नानं समर्पयामि स्नानानन्दर आचमनीयं समर्पयामि ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतान् ध्रुवं प्रतिष्ठापयामि इवं वस्त्राणि पीवसावसाथे इवोरच्छिद्रामन्तवो हसर्गाः अवातिरतमनृतानि विश्वा रतेन मित्रावरुणा सुचेथे वस्त्रयुग्मार्थे अक्षतां समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यत्सहजं पुरस्तात् आयुष्यमुग्रं प्रतिमञ्जुषभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः उपवीतार्थे अक्षतां समर्पयामि तत्सुवर्णगुं हिरण्यमभवत् तत्सुवर्णस्य हिरण्यस्य जन्म य एव गुं सुवर्णस्य हिरण्यस्य जन्म वेद सुवर्ण आत्मना भवति आभरणार्थे अक्षतां समर्पयामि चन्दनाकरकस्तूरीरोचनं कुङ्कुमान्वितं श्रीगन्धं चारुकर्पूर लेपनं प्रतिगृह्यतां हरिद्रा कुङ्कुमाधि सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि अर्चत प्रार्चत प्रियमेधासो अर्चत अर्चन्तु पुत्रकातपरन्न धृष्णुमर्चत अक्षतां समर्पयामि आयने ते परायणे दूर्वारोहन्तु पुष्पिणीः हृदाश्च पुण्डरीकाणि समुद्रस्य ग्रहा इमे नानाविधपरिमळपत्रपुष्पाणि समर्पयामि नामपूजां करिष्ये महादेवाय नमः महेश्वराय नमः शङ्कराय नमः वृषभध्वजाय नमः कृत्तिवाससे नमः कामाङ्गनाशनाय नमः देवदेवेशाय नमः श्रीकण्ठाय नमः हराय नमः पार्वतीपतये नमः रुद्राय नमः शिवाय नमः नामपूजां समर्पयामि धूपदीपार्थे अक्षतां समर्पयामि नैवेद्यार्थे पुरतस्थापितकदलीफलनैवेद्यं नैवेदयामि अमृतोपस्तरणमसि स्वाहा प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा कृपया परिगृह्यतां मध्ये पानीयं समर्पयामि समर्पितनैवेद्यं विसर्जयामि हस्तप्रक्षालं समर्पयामि मुखप्रक्षालं समर्पयामि गण्डूशं कल्पयामि पुनराचमनीयं कल्पयामि पूगीफलसमायुक्तं नागवल्लीदलैरुतं चूर्णं कर्पूरसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां मुखवासनार्थे ताम्बूलं समर्पयामि पूजाया सम्पूर्णार्थे च स्वर्णपुष्पदक्षिणां च समर्पयामि अधिकफलप्राप्तये मङ्गलनीराजयिष्ये ॐ विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो हस्तवत विश्वतस्मात् सम्बाहुभ्यां नमति सम्पतत्रैर्द्या वा पृथिवी जनयन् देव एकः मङ्गलनीराजनं समर्पयामि परिमळपत्रपुष्पाणि समर्पयामि रक्षां धारयामि देवतारक्षां शिरसा गृह्णामि इन्द्रस्तोमेन पञ्चदशेन मध्यमिदं वातेन सकरेण रक्षा यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः
वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां गणनायक प्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि प्रार्थयामि वरुणाय जलेशाय प्राचेताय स्वरूपिणे तस्मै वरुणराजाय पाशहस्ताय ते नमः प्रार्थनापुष्पं समर्पयामि अनेन कृतयावच्छक्तिपूजाराधनेन अपां पतिवरुणः प्रीयतां पुनः कलशं स्पृष्ट्वा देवता भावयेत् कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रः समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृताः कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदोऽख्यदर्पणः अङ्गैश्च सहिता सर्वे कलशन्तु समाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तु कर्मशुद्ध्यर्थं दुरितक्षयकारकाः सर्वे समुद्रासरितस्तीर्थानि जलदानदाः गङ्गे चैमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धुकावेरी कलशेऽस्मिन् सन्निधिं कुरु कलशदेवताभ्यो नमः जलगन्धाद्युपचारपूजां समर्पयामि मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्यदेवो भव अतिथिदेवो भव इत्याशिषो गृहीत्वा ब्राह्मणस्ते जलं दधाति ॐ आपः शिवा आपः सन्तु सन्तु शिवा आपः ॐ गन्धाः सुगन्धाः पान्तु ॐ अक्षताः अस्तु ताम्बूलानि पान्तु ऐश्वर्यमस्तु पुष्पाणि पान्तु संश्रेयमस्तु स्वस्ति दक्षिणाः पान्तु बहुदेयञ्चास्तु पुण्यं वर्धतां यं कृत्वा सर्ववेदयज्ञक्रियाकरणकर्मारम्भा शुभाशोभनाश्च प्रवर्तन्ते तमहमोङ्कारमादिं कृत्वा भवद्भिरज्ञातः पुण्यां वाचयिष्ये वाच्यताम् इडादेवहोर्मनुर्यज्ञनीर्बृहस्पतिरुक्ता मदानि च कुंसि यद्विश्वे देवासोक्तवाचः पृथिवीमातर्मामाहि कुंसीर् मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमतीन् देवेभ्यो वाचमुद्यासकुं शुश्रूषेण्यामनिश्चेभ्यस्तं मा देवा वन्तु शोभायै पितरोऽनुमदन्तु कर्ता उत्तरकलशमादाय उपोत्थाय विप्राहमनः समाधीयतां समाहितमनसः स्मः प्रसीदन्तु भवन्तः प्रसन्ना स्मः शान्तिरस्तो पुष्टिरस्तो तुष्टिरस्तो वृद्धिरस्तो विघ्नमस्तु आयुष्यमस्तु आरोग्यमस्तु शिवं कर्मास्तु कर्मसिद्धिरस्तु इष्टसम्पदस्तु पुत्रसम्पदस्तु सरस्वती सम्पदस्तु अहरहराभिरद्धिरस्तु अस्तु यत्पुण्यं नक्षत्रं तद्भट् कुर्वीतोपविशं यदा वै सूर्य उदेति अथ नक्षत्रं नैति यावति तत्र सूर्यो गच्छेत् यत्र जगन्यं पश्येत् तावति कुर्वीतेत्कारी स्यात् पुण्याः एव कुरुते तानि वा एतानि यमनक्षत्राणि यान्येव देवनक्षत्राणि तेषु कुर्वीतेत्कारी स्यात् पुण्याः एव कुरुते मह्यं सहकुटुम्बिने यजमानस्य सहकुटुम्बिने महाजना नमस्कुर्वाणाय आश्रिवचनमेक्षमाणाय अद्य करिष्यमाण सङ्कल्पितकर्मणः पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो अस्तु पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो अस्तु पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो अस्तु पुण्याहं स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारिक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु अष्टौ देवा वसवः सौम्यासः चतस्रो देवीरजराशविष्ठाः ते यज्ञं पान्तु रजसः परस्तात् संवत्सरेण ममृतग्गः स्वस्ति मह्यं सहकुटुम्बिने महाजना नमस्कुर्वाणाय आशीर्वचनमेक्षमाणाय अद्य करिष्यमाण सङ्कल्पितकर्मणे स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो आयुष्मते स्वस्ति स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो आयुष्मते स्वस्ति स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो आयुष्मते स्वस्ति वृद्ध्यास्महव्ये नमसोपसद्य मित्रं देवं मित्रधेयन्नोऽस्तु अनुराधान् हविषा बद्धेन्तः शतञ्जीवेम शरदः सवीराः त्रीणि वै देवानां वृद्धानि त्रीणि छन्दागुंसि त्रीणि सवनानि त्रये लोकाः वृद्ध्यामेव तद्वीर्येषु लोकेषु प्रतिष्ठति मह्यं सहकुटुम्बिने महाजना नमस्कुर्वाणाय आशीर्वचनमेक्षमाणाय अद्य करिष्यमाण सङ्कल्पितकर्मणः वृद्धिं भवन्तो ब्रुवन्तो कर्मरध्यतां वृद्धिं भवन्तो ब्रुवन्तो कर्मरध्यतां वृद्धिं भवन्तो ब्रुवन्तो कर्मरध्यतां शुक्राङ्गारकबुधबृहस्पतिशनैश्चरराहुकेतु सोमसदित्यात्यपरोगाः सर्वे ग्रहाः प्रीयन्तां सरस्वतिः प्रीयतां सूर्यः प्रीयतां
या यक्षमाणदेवताः प्रीयन्तां शकुनेत्वस्वप्ना शिवाभवन्द्वाजोभिरुद्रस्त्वाजोभिरुद्रस्तु शिवकुं शिवमस्तु सर्वग्रसग्रस्थित्यमस्तु सत्या एताच सन्तु ईशान्यां बहिर्देशे अरिष्टनिरसनमस्तु यत्पापं दृत्पतिमस्तु यच्छ्रेयस्तदस्तु उत्तरे कर्मण्यविघ्नमस्तु उत्तरोत्तरमहरहरभिरुद्रस्तु उत्तरोत्तरा क्रियाशुभा सम्पद्यन्तां तिथिकर्णमुहूर्तनक्षत्रदेवताः प्रीयन्तां शान्तिः पुष्टिस्तुष्टिश्चास्तु कलशजलम् अन्योन्यं सग्रस्राव्य तज्जलं पात्रान्तरे निनीय तत्र हिरण्यन्निधाय दर्भैः प्रोक्षेयुः येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तुमा प्राजापत्यं पवित्रं शतोद्यामगुं हिरण्मयं तेन ब्रह्मविदो वयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्सुनीतिः सहमा पुनातो सोमस्वस्त्यावरुणः समीच्छा यमो राजा प्रमणाभिः पुनातुमा जातवेदामोर्जेन्द्या पुनातो तच्छंयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्जिगातुभेजं चन्नोऽस्तु द्विपदे शञ्चतुष्पदे ॐ शान्तिः वरुणाय नमः लं पृथिव्यात्मने नमः गन्धं कल्पयामि हम् आकाशात्मने नमः पुष्पं कल्पयामि यं वायवात्मने नमः धूपं कल्पयामि रं तेजोमयात्मने नमः दीपं कल्पयामि अमृतात्मने नमः नैवेद्यं परिकल्पयामि पञ्चोपचारपूजां समर्पयामि उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते देवयन्तस्ते महे उपप्रयन्तु मरतः सुदानवः इन्द्रप्राचोर्भवासजा यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिवी इष्टकाम्यार्थसिद्ध्यर्थं पुनरागमनाय च वरुणाय नमः यथास्थानमुद्वासयामि गणपतये नमः यथास्थानमुद्वासयामि कुत आजातः कुतयं विदृष्टिः अर्वाग्देवा अस्य विसर्जनाय ॐ कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रः समाश्रितः मूले तत्रस्थो ब्रह्मा मध्ये मातृगणात्मताः कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदोऽख्यदर्पणः अङ्गैश्चदैता सर्वे कलशन्तु समाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तु कर्मशुद्ध्यर्थं दुरितक्षयकारकाः सर्वे समुद्रा सरितस्तीर्थानि जलदानदाः गङ्गे चैमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धुकावेरी कलशेऽस्मिन् सन्निधिं कुरु कलशोदकेन पूजाद्रव्याणि सम्प्रोक्ष देवस्य मूर्ध्निं त्रिः प्रोक्ष आत्मानं प्रोक्ष शेषपुष्पं विसृज्य ॐ स्वेष्टदेवतास्त्रमन्त्रेण शङ्खं प्रक्षाल्य ॐ गः इति अस्त्राय पट स्वदक्षिणदिग्भागे चतुरस्रमण्डलं कृत्वा व्यापकमण्डलाय नमः इति सम्पूज्य ॐ इति जलेन पूर्य चक्रमुद्रया संरक्ष सुरभिमुद्रयामृते कृत्य शङ्खमुद्रां प्रदर्श्य ॐ पाञ्चजन्याय विद्महे पद्मगर्भाय धीमहि तन्नः शङ्खः प्रचोदयात् पाञ्चजन्याय विद्महे पद्मगर्भाय धीमहि तन्नः शङ्खः प्रचोदयात् पाञ्चजन्याय विद्महे पद्मगर्भाय धीमहि तन्नः शङ्खः प्रचोदयात् शङ्खतीर्थञ्जलकलशे किञ्चिन् निक्षिप्य पूजाद्रव्याणि सम्प्रोक्ष देवस्य मूर्ध्निं त्रिः प्रोक्ष आत्मानं प्रोक्ष पुनः शङ्खञ्जलेन पूर्य देवस्य दक्षिणदिग्भागे स्थापयेत् तस्या आशिखाया मध्ये परमात्मा व्यवस्थितः सब्रह्मसचिवः सरिसेन्द्रः सोऽक्षरः परमस्वराट् अतलाय नमः वितलाय नमः तलाय नमः तलातलाय नमः महातलाय नमः पातालाय नमः भूर्लोकाय नमः भोर्लोकाय नमः सुवर्लोकाय नमः महर्लोकाय नमः जनोलोकाय नमः तपोलोकाय नमः सत्यलोकाय नमः चतुर्दशभुवनाधीश्वराय नमः चण्डेश्वराय नमः उद्यत्पत्रफलादिनम्रविलसद्रम्भाविरालिङ्गितं स्तम्भं चारुग्रैरसालविटपैः संवत्त्रसंवेष्टितं राजच्छामरसं प्रबद्धमुकरोदञ्जद्विधानान्वितं युक्तं पुष्पलैरलङ्कृतमतो ध्यायेन् महामण्डपं यक्षेभ्यो नमः रक्षेभ्यो नमः अप्सरेभ्यो नमः गन्धर्वेभ्यो नमः किन्नरेभ्यो नमः गोभ्यो नमः देवमातृभ्यो नमः मण्डपार्षितदेवताभ्यो नमः जलगन्धाद्युपचारपूजां समर्पयामि द्वारपालकपूजां करिष्ये पूर्वद्वारे द्वारश्रिये नमः धात्रे नमः विधात्रे नमः
दक्षिणद्वारे द्वारश्री नमः चण्डाय नमः प्रचण्डाय नमः पश्चिमद्वारे द्वारश्री नमः जयाय नमः विजयाय नमः उत्तरद्वारे द्वारश्री नमः शङ्खनिधये नमः पुष्पनिधये नमः द्वारपालकपूजां समर्पयामि पीठपूजां करिष्ये आधारशक्ते नमः मूलप्रकृते नमः आदिकूर्माय नमः आनन्दाय नमः पृथिव्यै नमः इक्षसागराय नमः श्वेतच्छत्राय नमः धवलचामराय नमः धर्माय नमः ज्ञानाय नमः वैराग्याय नमः ऐश्वर्याय नमः अधर्माय नमः ज्ञानाय नमः वैराग्याय नमः व्यक्तविग्रहाय नमः आनन्दगन्धाय नमः संविन्नालाय नमः तत्त्वात्मगुद्माय नमः पञ्चाशत्वर्णबीजाट्यस्वरस्वरूपाय कर्णिकायै नमः अर्कमण्डलाय नमः सोममण्डलाय नमः मन्दिमण्डलाय नमः संसत्वाय नमः रमरजसे नमः तमतमसे नमः मायायै नमः विद्यायै नमः आत्मने नमः अन्तरात्मने नमः परमात्मने नमः पीठपूजां समर्पयामि नवशक्तिपूजां करिष्ये प्रभायै नमः मायायै नमः जयायै नमः विजयायै नमः सूक्ष्मायै नमः नन्दिन्यै नमः सुप्रभायै नमः अनुग्रहायै नमः सर्वसिद्धिदायै नमः नवशक्तिपूजां समर्पयामि सकलगुणात्मकशक्तियुक्ताय योगाय योगपद्मपीठात्मने नमः स्वर्णपीठं कल्पयामि स्वात्मसंविद्वं तामद्यपरमेश्वरी अरण्याम्यव हव्याशं मूर्तौ आवाहयाम्यहम् आवाहिता भव संस्थापिता भव सन्निहिता भव सन्निरुद्धा भव सम्मुखीकरणो भव सुप्रसन्नो भव क्षमस्वदानिध्यं गुरु ओं कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गः प्रचोदयात् इदमर्घ्यं समर्पयामि ब्रह्मपत्न्यै च विद्महे महावाण्यै च धीमहि तन्नः सरस्वतिः प्रचोदयात् इदमर्घ्यं समर्पयामि लं पृथिव्यात्मने नमः गन्धं कल्पयामि हम् आकाशात्मने नमः पुष्पं कल्पयामि यं वायवात्मने नमः धूपं कल्पयामि लं तेजोमयात्मने मात्मिकायै नमः दीपं कल्पयामि मृदात्मिकायै नमः नैवेद्यं परिकल्पयामि पञ्चोपचारपूजां समर्पयामि देवता प्रीत्यर्थे षोडशोपचारपूजाराधनं करिष्ये ओम आवाहित देवताभ्यो नमः ओम जातवेदसे सुनवामसोपमर्प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजनीवती धीनामवित्र्यवतो ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि जातवेदसे सुनवामसोमराति यतो निदहाति वेदः सनः परचतुर्गाणि विश्वानावेव सिन्धुन्दुरितात्यग्निः स्वागतं सुस्वागतं समर्पयामि तामग्निवर्णां तपसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीकुं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः पादारविन्दयोः पाद्यं पाद्यं समर्पयामि अग्ने त्वं पारयानव्योऽस्मान् स्वस्तिप्रति दुर्गाणि विश्वा पूश्चवृत्थे बहुलान उर्वे भवातोकायतनयायशंयोः हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि विश्वानि नो दुर्गः जातवेदस्सिन्धुन्दनावादुरितादिपरिशे अग्ने अत्रिवन्मनसा गृणानोऽस्माकं बोध्यविदातनूनां मुखे आचमनीयं समर्पयामि स्नानमहं करिष्ये ॐ आपोहिष्टामयो भुवस्तान ऊर्जे दधातन महेरणाय चक्षसे यो वश्यवतमोरसस्तस्य वाजयते हनः उषधीरवमातरः तस्मारङ्गमामवो यस्य क्षया जिन्वथ आपो जनयथा जनः मलापकर्षणस्नानं समर्पयामि महाभिषेके विनियोगः ॐ जातवेदसे सुनवामसोमराति यतो निदहाति वेदः सनः परिषति दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुन्दुरितात्यग्निः तामग्निवर्णां तपसाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टां दुर्गां देवीकुं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा पूश्चवृत्थे बहुलान उर्वे भवातोकायतनयायशंयोः विश्वानि नो दुर्गः जातवेदस्सिन्धुन्दनावादुरितादिपरिशे अग्ने त्रिवन्मनसा गृणानोऽस्माकं बोध्यविदातनूनां प्रतनाजितकुं सहमानमुग्रमग्निगुं हुवेम परमात्सदस्थात् सनः परिषदति दुर्गाणि विश्वाक्षामद्देवोऽतिदुरितात्यग्निः प्रत्नोयिकमीड्योध्वरेषु तनाच्चहोतानव्यश्चतत्सि स्वाञ्चा आग्ने तनवं विप्रयस्वात्मभ्यञ्जसौभगमायजस्व गोभिर्जुष्टमयिजो निषिक्तं तवेन्द्रविष्णोरनुसञ्चरेम नागस्य पृष्ठमपि संवसानो वैष्णवीन् लोकैहमादयन्तां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गः प्रचोदयात् हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयङ्गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वामृतमद्यामस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीरमादेवी जुषतां
काङ्क्षोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं दृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियं चन्द्रां प्रभासा यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे निश्चतां तां वृणे आदित्यवर्णे तपसोऽति जातो वनस्पतिस्तव वृक्षोत बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपैतुमान् देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रातुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे क्षुत्पिपासामलान् ज्येष्ठामलक्ष्मीर्नाचयाम्यहम् अभूतमसमध्यं च सर्वान् निर्णुत मे ग्रहात् गन्धद्वारान् दुरादर्शां नित्यपुष्टाङ्गरीशनीम् ईश्वरीकुं सर्वभूतानां ताम्योपह्वये श्रियं मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रयतां यशः कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपसृजन्तु स्निग्धानि चिक्रीतवसमे गृहे निजदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः आर्द्रा यःकर्णी यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योश्वान् विन्देयं पुरुषानहं महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् मेधादेवी जुषमाणा न आगाद्विश्वाति भद्रातु मनस्यमाना त्वया जुष्टानुदमाना सुरुक्तान् बृहद्वदेम विदथे सुवीराः त्वया जुष्टरिचिर्भवति देवि त्वया ब्रह्म गतश्रीहृतत्वया त्वया जुष्टश्चित्रं विन्दते वसुसानो जुजस्वद्रविणो न मेधे मेधां म इन्द्रो दधातु मेधां देवी सरस्वती मेधां मे अश्विनावुभावा धत्तां पुष्करस्त्रिजा अप्सरासु जया मेधा गन्धर्वेषु जयन्मनः दैवीं मेधा सरस्वती तामां मेधासुरभिर्जुयदागस्वाहा आमां मेधासुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगति जगम्य ऊर्जस्वती पयसा बिन्वमाना सामां मेधासुप्रतीकाजुषन्दां मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो ददातु मयि मेधां मयि प्रजां मयि इन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्योऽभ्राजो ददातु ॐ सूर्यो देवी मुषसकुं रोचमानामर्यः नयोषामभ्येति पश्चात् यत्र नरो देवयन्तो युगानि वितन्वते प्रतिभद्राय भद्रं भद्रा अश्वाहरितः सूर्यस्य चित्रा एदग्वा अनुमाद्यासः नमस्यन्तो दिवा पृष्ठमस्तुः परिद्या वा पृथिवी यन्ति सद्यः तत्सूर्यस्य देवत्वं तन्महित्वं मध्याकर्तोर्विततुं सञ्जहार यदेदयुक्तहरितः सदस्तात् आद्रात्रिवासस्तनुते सिमस्मै तन्मित्रस्य वरुणस्याभिचक्षे सूर्योरूपं गृणुते द्योरुपस्ते अनन्तमन्यदृशतस्य वाजः कृष्णमन्यद्धरितः सम्भरन्ति अद्यादेवा उदिता सूर्यस्य निरगुम्मसः पिबृतान् निरपद्यात् तन्नो मित्रो वरुणो मामहन्ताम् अदितिः सिन्धुः पृथिवी उदद्यौः दिवो रुक्मरुचक्षा उदेति दूरे अर्थस्तरणिर्भ्राजमानः नूनञ्जनाः सूर्येण प्रसूताः आयन्नर्थानि कृणमन्नपागुंसि शन्नो भवचक्षसा शन्नो अह्नां शम्भानुनाशकुं हिमाशङ्घ्रणेन यथा चमस्मै शमसद्दुरोणे तत्सोर्यद्रविणं देहि चित्रं देवानामुदगादनीकं चक्षुर्मित्रस्य वरुणस्याग्नेः आप्राद्या वा पृथिवी अन्तरिक्षं सूर्य आत्मा जगतस्तस्तुश्च ॐ सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिं विश्वतो भृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलं पुरुष एवेदकुं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् उदामृतत्वस्येशानः यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा अथोऽध्यायागश्च पूरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्ध्वोदयित्पुरुषः पादोऽस्येहा भवात् पुनः ततो विश्वं व्यक्रामत् शासनानशने अभि तस्माद्विराड् जायत
विराजो अधिपूरुषः सजातो अत्यरिच्यत पश्चाद्भूमिमथो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्मत वसन्तो अस्यासीदाज्यं ग्रीष्मयुध्मश्चरद्धविः सप्तास्यासन् परिधयः 3 समिधः कृताः देवा यद्यज्ञं तन्वानाः अवध्नन् पुरुषं भजुं तय्यज्ञं परिहिषि प्रोक्षन् पुरुषं जातमघृतः तेन देवा अयजन्त साध्यार्चयश्च ये तस्माद्यज्ञात् सर्वहुतः संभृतं व्रजदाज्यं पशोगस्तागिश्चक्रे वायव्यान् आरण्यान् ग्राम्याश्च ये तस्माद्यज्ञात् सर्वहुतः ऋचः सामानि जज्ञिरे छन्दागुंसि जज्ञिरे तस्मात् यजुस्तस्मात् जायत तस्मादश्वा अजायन्त ये केचोभयादितः गावो हजज्ञिरे तस्मात् तस्माज्जाता अजावयः यत्पुरुषं व्यददुः कतिधा व्यकल्पयन् मुखं किमस्य को बाहो का भूरूपादा उच्चेत् ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरू तदस्य द्वैश्चः पद्भ्यागुं शूद्रो जायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो जायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णौद्यौ समवत्तत पद्भ्यां भूमिर्दिशश्रोत्रात् तथा लोकागुम्मकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वाभिवदन्यदास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहार शक्रः प्रविद्वान् प्रतिशश्चदस्रः तमेवं विद्वान् मृतय भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमेजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः अभ्यः सम्भूतः पृथिवीरसाच्च विश्वकर्मणः समवत्तदाधि तस्य त्वष्टापि तथद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमाजानवग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वानमृतय भवति नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिजानन्ति योनिं मरीचीनां पदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्य आतपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुजाय ब्राह्मये रुजं ब्राह्मं जनयन्तः देवा अग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा सन्मषे ग्रीष्यते लक्ष्मीश्च पत्न्यौ अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनौ व्यात्तम् इष्टं मनिषाण अमुं मनिषाण सर्वं मनिषाण तच्छंयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजं शन्नो अस्तु द्विपदे शञ्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 महाभिषेकस्नानं समर्पयामि स्नानानन्तर आचमनीयं समर्पयामि ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं प्रतिष्ठापयामि ॐ युवं वस्त्राणि पीवसावसाथे यवोरच्छिद्रामन्तवो हसर्गाः अवातिरतवनृतानि विश्वा रतेन मित्रा वरुणा सचेथे वस्त्रयुग्मार्थे अक्षतां समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यत्सहजं पुरस्तात् आयुष्यमग्रिं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः उपवीतार्थे अक्षतां समर्पयामि ॐ तत्सुवर्णगुं हिरण्यमभवत् तत्सुवर्णस्य हिरण्यस्य जन्म य एव गुं सुवर्णस्य हिरण्यस्य जन्म वेद स्वर्ण आत्मना भवति आभरणार्थे अक्षतां समर्पयामि ॐ चन्दनाकरकस्तूरीरोचनं कुङ्कुमान्वितं श्रीगन्धं चारुकर्पूर लेपनं प्रतिरक्ष्यतां हरिद्रा कुङ्कुमादि सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि अर्चत प्रार्चत प्रियमेधासो अर्चत अर्चन्तपुत्रकावतपरन्न धृष्ण्वर्चत अक्षतां समर्पयामि आयने ते परायणे दूर्वारोहन्तु पुष्पिणीः हृदाश्च पुण्डरीकाणि समुद्रस्य ग्रहा इमे नानाविध परिमळ पत्रपुष्पाणि समर्पयामि
नाम पूजां करिष्ये। ओम दुर्गायै नमः शान्त्यै नमः शाम्भव्यै नमः बोधिदायिन्यै नमः शङ्करप्रियायै नमः नारायण्यै नमः भद्रकाल्यै नमः शिवदूत्यै नमः महालक्ष्म्यै नमः महामायायै नमः योगनिद्रायै नमः चण्डिकायै नमः महादेवाय नमः महेश्वराय नमः शङ्कराय नमः वृषभध्वजाय नमः कृत्तिवाससे नमः कामाङ्गनाशनाय नमः देवदेवेशाय नमः श्रीकण्ठाय नमः हराय नमः पार्वतीपतये नमः रुद्राय नमः शिवाय नमः सहस्रकिरणाय नमः सूर्याय नमः तपनाय नमः सवित्रे नमः रवये नमः जगच्चक्षुषे नमः द्युमणये नमः तरुणये नमः दिग्मदेतवे नमः द्वादशात्मने नमः त्रयीमूर्तये नमः द्वादशनामपूजां समर्पयामि। कुङ्कुमार्चना सहित अष्टोत्तरशतनामपूजां करिष्ये। ओम प्रकृत्यै नमः ओम विकृत्यै नमः ओम विद्यायै नमः ओम सर्वभूतहितप्रदायै नमः ओम श्रद्धायै नमः ओम विभूत्यै नमः ओम सुरभ्यै नमः ओम परमात्मिकायै नमः ओम वाचे नमः ओम पद्मालयायै नमः ओम पद्मायै नमः ओम शुचये नमः ओम स्वाहायै नमः ओम स्वधायै नमः ओम सुधायै नमः ओम धन्यायै नमः ओम हिरण्मय्यै नमः ओम लक्ष्म्यै नमः ओम नित्यपुष्टायै नमः ओम विभावर्यै नमः ओम आदित्यै नमः ओम दित्यै नमः ओम दीप्तायै नमः ओम वसुधायै नमः ओम वसुधारण्यै नमः ओम कमलायै नमः ओम कान्तायै नमः ओम कामाक्ष्यै नमः ओम कमलसंभवायै नमः ओम अनुग्रहप्रदायै नमः ओम बुद्ध्यै नमः ओम अनघायै नमः ओम हरिवल्लभायै नमः ओम अशोकायै नमः ओम अमृतायै नमः ओम दीप्तायै नमः ओम लोकशोकविनाशिन्यै नमः ओम धर्मनिलयायै नमः ओम करुणायै नमः ओम लोकमात्रे नमः ओम पद्मप्रियायै नमः ओम पद्महस्तायै नमः ओम पद्माक्षै नमः ओम पद्मसुन्दर्यै नमः ओम पद्ममुख्यै नमः ओम पद्मोद्भवायै नमः ओम पद्ममुख्यै नमः ओम पद्मनाभप्रियायै नमः ओम रमायै नमः ओम पद्ममालाधरायै नमः ओम देव्यै नमः ओम पद्मिन्यै नमः ओम पद्मगन्धिन्यै नमः ओम पुण्यगन्धायै नमः ओम सुप्रसन्नायै नमः ओम प्रसादाभिमुख्यै नमः ओम प्रभायै नमः ओम चन्द्रवदनायै नमः ओम चन्द्रायै नमः ओम चन्द्रसहोदर्यै नमः ओम चतुर्भुजायै नमः ओम चन्द्ररूपायै नमः ओम इन्दिरायै नमः ओम इन्दुशीतलायै नमः ओम आह्लादजनन्यै नमः ओम पुष्ट्यै नमः ओम शिवायै नमः ओम शिवकर्यै नमः ओम सत्यायै नमः ओम विमलायै नमः ओम विश्वजनन्यै नमः ओम तुष्ट्यै नमः ओम दारिद्र्यनाशिन्यै नमः ओम प्रीतिपुष्करिण्यै नमः ओम शान्तायै नमः ओम शुक्लमालाम्बरायै नमः ओम श्रियै नमः ओम भास्कर्यै नमः ओम बिल्वनिलयायै नमः ओम वरारोहायै नमः ओम यशस्विन्यै नमः ओम सुन्दरायै नमः ओम उदाराङ्गायै नमः ओम हरिण्यै नमः ओम हेममालिन्यै नमः ओम धनधानकर्यै नमः ओम सिद्ध्यै नमः ओम स्त्रीण्यसौम्यायै नमः ओम शुभप्रदायै नमः ओम नृपवेश्मगतानन्दायै नमः ओम वरलक्ष्म्यै नमः ओम वसुप्रदायै नमः ओम शुभायै नमः ओम हिरण्यप्राकारायै नमः ओम समुद्रतनयायै नमः ओम जयायै नमः ओम मङ्गलायै नमः ओम विष्णु अक्षस्थलस्थितायै नमः ओम विष्णुपत्न्यै नमः ओम प्रसन्नाक्ष्यै नमः ओम नारायणसमाश्रितायै नमः ओम दारिद्र्यध्वंसिन्यै नमः ओम देव्यै नमः ओम सर्वोपद्रवनिवारिण्यै नमः ओम नवदुर्गायै नमः ओम महाकाल्यै नमः ओम ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः ओम त्रिकालज्ञानसम्पन्नायै नमः ओम भुवनेश्वर्यै नमः अष्टोत्तरशतनामपूजां समर्पयामि।
ಓಂ ವನಸ್ಪತಿರಸೋತ್ಪನ್ನೋ ಗಂಧಾಢ್ಯೋದೋಪೋತ್ತಮಃ ಆಘ್ರೇಯ ಸರ್ವದೇವಾನಾಂ ಧೂಪೋಯಂ ಪ್ರತಿಗೃಹ್ಯತಾಂ ಧೂಪಮಾಘ್ರಾಪಯಾಮಿ. ಸ್ಥಾಪಿತ ಪ್ರತ್ಯಕ್ಷದೀಪಂ ದರ್ಶಯಾಮಿ ತತೋ ನೈವೇದ್ಯಂ ಪುರತೋ ನಿಧಾಯ. अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्मरेत् कुण्डलीकाक्षं सभाख्याभ्यन्तरश्वचिः पुरतस्थापिता कदलीफल काश्मीरीफल नारङ्गफल दाडिमीफल महानैवेद्यं नैवेदयामि मृतोपस्तर्णमसे स्वाहा. ओं प्राणाय स्वाहा ओं अपानाय स्वाहा ओं व्यानाय स्वाहा ओं उदानाय स्वाहा ओं समानाय स्वाहा. कृपया परिरक्ष्यतां. मध्ये पानीयं समर्पयामि. समर्पितनैवेद्यं विसर्जयामि. हस्तप्रक्षां समर्पयामि. मुखप्रक्षां समर्पयामि. गण्डूशं कल्पयामि. पुनराचमनीयं कल्पयामि. पूगीफलसमायुक्तं नागवल्लीदलैर्हृतं चूर्णं कर्पूरसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां. मुखवासनार्थे ताम्बूलं समर्पयामि. पूजाया सम्पूर्णार्थे च स्वर्णपुष्पदक्षिणां च समर्पयामि. अधिकबलप्राप्तये मङ्गलनीराजयिष्ये. ॐ आशास्ते यजमानोऽसौ आयुराशास्ते सुप्रजास्त्वमाशास्ते प्रजातवनस्यामाशास्ते उत्तरान्ते वयज्ञामाशास्ते भूयो विष्कर्णमाशास्ते दिव्यन्धामाशास्ते विश्वं प्रियमाशास्ते तदनेन हविषाशास्ते तदश्चात्तदृभ्यात् तदस्मै देवारासन्तां तदग्निर्देवो देवेभ्यो वनते यमग्नेर्मानुषाः इष्टं च वीतं च उभे च नोऽद्यावा पृथिवी अकुम्भसस्पातां यगतिर्वामस्येदं च नमो देवेभ्यः. मङ्गलनीराजनं समर्पयामि. परिमळपत्रपुष्पाणि समर्पयामि. रक्षां धारयामि. देवतारक्षां शिरसा गृह्णामि. इन्द्रस्तोमेन पञ्चदशेन मध्यमिदं वातेन सकरेण रक्षाम्. हस्तं प्रक्षाल्य ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिः सेदसादनं. विघ्नेश्वराय नमः. तद्विष्णोः परमं पदगुं सदा पश्यन्ति सूरयः दिवीव चक्षुरा दतं तद्विप्रासो विपन्यवो जागृवां सस्समिन्धते. विष्णोर्यत्परमं पदं गौरीमिमाय सलिलानि तक्षत्येकपदी द्विपदी सा चतुष्पदी अष्टापदी नवपदी बभूवुषे सहस्राक्षरा परमेभ्यो मन्. राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. पर्याप्त्या अनन्तरायाय सर्वस्तोमोतिरात्र्योत्तममहर्भवति. सर्वस्याप्ति सर्वस्य जित्ति सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति. संवत्सरो वा अपामायतनम् आयतनवान् भवति. यः संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवति. आपो वै संवत्सरस्यायतनम् आयतनवान् भवति. य एवं वेद योऽप्सुनाभं प्रतिष्ठितां वेद प्रत्येव तिष्ठति. यो वेदादौ स्वरः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परः स महेश्वरः. वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां जगदीश्वरि. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे. पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भव. त्राहि मां कृपया देवा शरणागतवत्सल. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां जगदीश्वरि. रक्ष मां पुरुषोत्तमे. प्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि.
ಓಂ ಬ್ರಹ್ಮಪತ್ನೇ ಚ ವಿದ್ಮಹೇ महावाण्यै च धीमहि तन्नः सरस्वती प्रचोदयात् भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् ऋणरोगादिदारिद्र्यापापादस्मात् भयशोकमनस्ताप नश्यन्तु तव सर्वदा प्रसन्नर्घ्यां समर्पयामि प्रार्थयामि। ओम अक्षस्रक्परशोकदेशुकुलिशं पद्मं धनुः कुण्डिकां दण्डं शक्तिमसीं च चर्मजलजं घण्टां सुराभाजनं शूलं पाशसुदर्शने च ददतीं हस्तैः प्रबालप्रभां सेवेतरिविमर्दिनीमिह महालक्ष्मीं सुरोजस्थितां घण्टाशूलहलानि शङ्खमुसरे चक्रं धनुः सायकं मस्ताब्जे ददतीं घनान्तविलसच्चीतां चुतुल्यप्रभां गौरीदेयसमुद्भवां त्रिजगतामाधारभूता महापूर्वामत्र सरस्वतीमनुभुजे शुम्भादिदैत्यार्दिनीम् अपराधशतं कृत्वा जगदम्बेति चोच्चरेत् या गतिं समवाप्नोति ता ब्रह्मदयस्सुराः सापराधोऽस्मि शरणं प्राप्तस्त्वं जगदम्बिके इदानीमनुकम्प्योऽहं यथेच्छति तथा कुरु। सूर्यो देवीमुषसुकुं रोचमानामर्यः नयोजामभ्येति पश्चात् यत्र नरो देवयन्तो युगानि वितन्वते प्रतिभद्राय भद्रं भद्राश्वाहरितः सूर्यस्य चित्रा एतग्वानुमाद्यासः नमस्यन्तो दिवा पृष्ठमस्तुः परिद्या वा पृथिवी यन्ति सद्यः तत्सौर्यस्य देवत्वं तन्महित्वं मध्याकर्तोर्विततकुं सञ्जभार यदेदयुक्तहरितः सदस्तात् आद्रात्रे स्वासस्तनुते सिमस्मै तन्मित्रस्य वरुणस्याभिचक्षे सूर्यो रूपं गृणुते द्योरुपस्थे अनन्तमन्यदृशतस्य वाजः कृष्णमन्यद्धरितः सम्भरन्ति अद्यादेवा उदिता सूर्यस्य निरकुम्मसः पिबृतान्निरपद्यात् तन्नो मित्रो वरुणो मामहन्ताम् अदितिः सिन्धुः पृथिवी उदद्यौः दिवो रुक्मो रुचक्षा उदेति दूरे अर्थस्तरणिर्भ्राजमानः नूनञ्जना सूर्येण प्रसूताः आयन्नर्थानि कृणवन्नपागुंसि शन्नो भवचक्षसा शन्नो अह्नाः शम्भानुनाशकुं हिमाशङ्घृणेन यथा शमस्मै शमसद्दुरोणे तत्सोर्यद्रविणं देहि चित्रं चित्रं देवानामुदगादनीकं चक्षुर्मित्रस्य वरुणस्याग्नेः आप्राद्या वा पृथिवी अन्तरिक्षं सूर्यात्मा जगतस्तस्तुजश्च प्रार्थनां समर्पयामि। यस्य स्मृत्याजनामोक्ततमः पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णता याति सद्यो वन्देतमच्युतं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी यत्पूजनं मया देवी परिपूर्णं ददस्तु मे अज्ञानाद्वा प्रमादाद्वा वैकल्यात् साधनस्य वा यन्न्यूनमतिरिक्तं च तत्सर्वं क्षन्तुमर्हसे कृतयावच्छक्तिपूजाराधनेन सरस्वतिः प्रीयतां नीलसरस्वतिः प्रीयतां सूर्यभगवान् प्रीयतां पूजा मध्ये स्वरवर्णमन्त्रतन्त्रलोपदोषनामत्रेपमहं करिष्ये। अच्युताय नमः अनन्ताय नमः गोविन्दाय नमः विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः। श्रद्धां मेधां यशः प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलम् आयुष्यं तेज आरोग्यं देहि मे जगदीश्वरी देहि मे पुरुषोत्तमा प्रसीद प्रसादान् देहि सुप्रसादो अस्तु। ओम देवीं वाचमजनयन्त देवाः तामिश्वरूपा प्रथमो वदन्ते सानो मन्द्रे चमूर्जन्द्वहानाधिनुर्वागत्मानुपसुष्टुतैतो भागधेयेनैवैनं प्रणयते ब्राह्मण आरिषय उद्धरेत् ब्राह्मणो वै सर्वा देवताः सर्वाभिरेवैनं देवताभिरुद्धरते अयं मुहूर्तः सुमुहूर्तमस्ति भवन्तो ब्रुवन्तो अयं मुहूर्तः सुमुहूर्तो अस्तु गङ्गाभागीरथ्यादिर्वतीर्थदेवताः अत्र सन्निहितो अस्तु सिद्धिविनायकमूर्तये नमः अत्र सन्निहितो अस्तु नाथशब्दमहीं घण्टां सर्वविघ्नापहारिणी पूजयेदस्त्रमन्त्रेण देवस्य प्रीतिकारणात् आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसाम् आदौ घण्टारवं नित्यं देवताह्वानलक्षणम् एष रक्षोरः श्रीमान् सर्वासुरविनाशन अनेन घण्टामभ्यर्च वादयेत्ता मनोहरां भूशुद्धिः भूशुद्ध्यर्थं यागभूमिं गन्धार्धेरच्चेज्जपेत् विष्णुशक्तिमुत्पन्ने शङ्खवर्णे महीतले अनेकरत्नसम्पन्ने भूमिदेवि नमोऽस्तुते भूदेव्यै नमः। गन्धपुष्पाक्षतां समर्पयामि प्रत्युत्र्याधृता लोका देवी त्वं विष्णुनाधृता त्वं च धारे मां देवी पवित्रं कुरुजासनम् आसनदेवताभ्यो नमः।
तीक्ष्णदौष्ट्रमहाकायकल्पान्तदहनोपमां भैरवाय नमस्तुभ्यं मनुज्ञां दातुमर्हसि सुमुखादीन् प्रार्थयेत् सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्नराजो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं शुचिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यस्सुरैरपि सर्वविघ्नश्चिते तस्मै श्रीगणाधिपतये नमः सर्वेषु कार्येषु समस्तदेशेषु चेषु कार्येषु तथेश्वरेश्वरः सर्वस्वरूपी भगवाननादिर्ममास्तु माङ्गल्याभिवृद्धये हरिः यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूति द्रुमानेतिर्मतिर्मम अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वराः देवादिशन्तु न सिद्धिं ब्रह्मेजानजनार्दनाः स्मृते सकलकल्याणं भादनै यत्र जायते पुरुचन्दमजं नित्यं व्रजामि शरणं हरिं सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः मङ्गलं भगवान् विष्णुर्मङ्गलं मधुसूदनः मङ्गलं पुण्डरीकाक्षो मङ्गलं गरुडध्वज सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते सर्वमङ्गलदातारौ पार्वती परमेश्वरौ गणेशस्कन्दसंयुक्तौ वन्दे वाञ्छितसिद्धये यशिवो नामरूपाभ्यां या देवी सर्वमङ्गला तयोः संस्मरणात् पुंसां सर्वतो जयमङ्गलं तदेव लग्नं सुदिनन्तदेवताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे तेङ्ग्रियुगं स्मरामि श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणीरण्यगर्भाभ्यां नमः सीतारामाभ्यां नमः शचीपुरन्दराभ्यां नमः अरुन्धतीवसिष्ठाभ्यां नमः दुर्गायै नमः गणपतये नमः क्षेत्रपालाय नमः वास्तुपुरुषाय नमः मातृभ्यो नमः पितृभ्यो नमः गुरुभ्यो नमः आचार्येभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामादिदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वाभ्यो देवताभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः श्रीमद्भगवद्बोधायन आचार्येभ्यो नमः प्रारम्भकालसुमुहूर्तमस्ति भवन्तो ब्रुवन्तो प्रारम्भकालसुमुहूर्तो अस्तु भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्रीहरेः श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे महामेरो दक्षिणे पार्श्वे रामक्षेत्रे सह्यपर्वते अस्मिन् वर्तमानकालनामव्यवहारिके विश्वावसुनामसंवत्सरस्य दक्षिणायने वर्षऋतौ भाद्रपदमासे शुक्लपक्षे अद्य अष्टम्यां तिथौ वासरे भानुवासरे युक्तायां शुभतिथिवारनक्षत्रयोगकर्णे एवं गुणविशेषेण विशिष्टायां पुण्यायां पुण्यकाले महापुण्यशुभतिथौ पूर्वोक्तसङ्कल्पप्रकारेण समस्तफलसिद्ध्यर्थं श्री सरस्वती हवनाङ्गतया विहितं देवतासान्निध्यसिद्ध्यर्थं कलशस्थापनपूजाराधनाख्यं कर्म करिष्ये निर्विघ्नतासिद्ध्यर्थं श्रीमन्महागणपति प्रार्थनं करिष्ये गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सेदसादनं सिद्धिबुद्धिशक्तिसहित श्रीमन्महागणपतये नमः निर्विघ्नं कुरु नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमः परेभ्यः परपादुकाभ्यः आचार्यसिद्धेश्वरपादुकाभ्यो नमोऽस्तु लक्ष्मीपतिपादुकाभ्यः श्रीगुरुपरमगुरुपरमेष्ठी गुरुसद्गुरुपादुकाभ्यो नमो नमः प्रार्थयामि नमस्करोमि कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रस्समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणात्मताः कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो चतुर्वेदः सामवेदोऽख्यदर्पणः अङ्गैश्च दयिता सर्वे कलशन्तु समाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तु कर्मशुद्ध्यर्थं दुरितक्षयकारकाः सर्वे समुद्रासरितस्तीर्थानि जलदानदाः गङ्गे जयमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी कलशेऽस्मिन् सन्निधिं कुरु कलशोदकेन पूजाद्रव्याणि सम्प्रोक्ष देवस्य मूर्ध्निन्द्रिः प्रोक्ष आत्मानं प्रोक्ष शेषपुष्पं विसृज्य
तस्याजिकाया मध्ये परमात्मा व्यवस्थितः सब्रह्म सचिवः सरिसेन्द्रः सोऽक्षरः परमस्वराट् अतलाय नमः वितलाय नमः सुतलाय नमः तलातलाय नमः महातलाय नमः पातालाय नमः भूर्लोकाय नमः भुवर्लोकाय नमः सुवर्लोकाय नमः महर्लोकाय नमः जनोलोकाय नमः तपोलोकाय नमः सत्यलोकाय नमः चतुर्दशभुवनाधीश्वराय नमः उद्यत्पत्रबलादिनं रवसद्रम्भाविरालिङ्गितं स्तम्भं चारुतरीरसालविटपै संवत्र संवेष्टितं राजच्छामरसं प्रबद्धमकुरोदञ्चद्विधानान्वितं युक्तं पुष्पलेरलङ्कृतमतोऽध्यायेन महामण्डपं यक्षेभ्यो नमः रक्षेभ्यो नमः अप्सरेभ्यो नमः गन्धर्वेभ्यो नमः किन्नरेभ्यो नमः गोभ्यो नमः देवमातृभ्यो नमः मण्डपार्चितदेवताभ्यो नमः जलगन्धात्युपचारपूजां समर्पयामि द्वारपालपूजां करिष्ये पूर्वद्वारे द्वारश्रिये नमः दात्रे नमः विधात्रे नमः दक्षिणद्वारे द्वारश्रिये नमः चण्डाय नमः प्रचण्डाय नमः पश्चिमद्वारे द्वारश्रिये नमः जयाय नमः विजयाय नमः उत्तरद्वारे द्वारश्रिये नमः शङ्खनिधे नमः पुष्पनिधे नमः द्वारपालकपूजां समर्पयामि पीठपूजां करिष्ये आधारशक्तिये नमः मूलप्रकृत्ये नमः आदिकूर्माय नमः अनन्ताय नमः पृथिव्ये नमः इक्षुसागराय नमः कल्पपादपेभ्यो नमः श्वेतच्छत्राय नमः धवलजामराय नमः धर्माय नमः ज्ञानाय नमः वैराग्याय नमः ऐश्वर्याय नमः धर्माय नमः ज्ञानाय नमः वैराग्याय नमः व्यक्तविग्रहाय नमः अन्नकन्दाय नमः संविन्नालाय नमः तत्त्वात् पद्माय नमः पञ्चाशद्दण्डबीजाट्यसुरसुरोपाय कर्णिकाय नमः अर्कमण्डलाय नमः सोममण्डलाय नमः वन्यमण्डलाय नमः संसत्त्वाय नमः रमृजसे नमः तमतमसे नमः मायायै नमः विद्यायै नमः आत्मने नमः अन्तरात्मने नमः परमात्मने नमः ज्ञानात्मने नमः पीठपूजां समर्पयामि सकलगुणात्मकशक्तियुक्ताय योगायोगपद्मपीठात्मने नमः स्वर्णपीठं कल्पयामि स्वात्मसंसंयुद्धं त्वामद्य परमेश्वरी अरण्यामि हव्याजं कलशौ आवाहयाम्यहम् आवाहिता भव संस्थापिता भव सन्निहिता भव सन्निरुद्धा भव सम्मुखीकरणो भव सुप्रसन्नो भव क्षमस्व सान्निध्यं कुरु। ओं महीद्योः पृथिवीजनमै इमं यज्ञं विमीक्षतां विवृतान्नो भरीमभिः ओचदयः सम्मदन्ते सोमेन सह राज्ञा यस्मै करोति ब्राह्मणस्तकुं राजन्वारयामसे आजिघ्रकलशं अक्षुरुधारापयस्वत्यात्मा विचन्दिन्दवत्समुद्रमिव सिन्धवत्सामाशास्त्र आभज प्रजया पशुभिः सापनमामि शताद्रैः तन्तुं तन्वन्द्रजसो भानमन्विः ज्योतिष्मतः पतो रक्षधिया कृतान् अनुबणं वयजोगुपामपो मनुर्भवजनया दैव्यञ्जनम् इमं मे गङ्गे यमुने सरस्वती शुतुदृस्तोमकुं सजता परुष्णिया असि क्रियामरुद्वृते वितस्तवयार्जीकीये चुणुह्यासिशोमया स्योना प्रतिविभवा निरक्षरा निमेशने यच्छानश्चर्मसप्रथाः गन्धद्वारान्दुरादृशां नित्यपुष्टाङ्गरीजनीं ईश्वरीकुं सर्वभूतानां ताम्योपक्वये श्रियं काण्डात् प्ररोहन्ति परुषः परि एवानो दूर्वे प्रतनुसहस्रेण शतेन च अश्वत्थेवो निशतनं परिणेवो वसतिः कृता गोभाजैत्किला सतयत्सनवधपूरुषं याः फलनीर्या फला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसूदास्तानो मुञ्जन्वकुम्मसः बृहस्पतेज्वस्वनो हव्यानि विश्वदेव्य रास्वरत्नानि दाजुजे अग्नेरेतश्चन्द्रकुम्मिरण्यम् अद्भ्यत्सम्भोतमृतं प्रजासु तत्सम्भरन्नुत्तरतो निधाय अधिप्रेच्छन् दुरिदिन्दरेयं युवासुवासाः परिपीठागात् सौश्रेयान् भवति जायमानः तन्धीरासः कवयो उन्नयन्ति स्वाधियो मनसा देवयन्तः पूर्णादर्विपनापतु सुपूर्णा पुनरापद वस्नेव विक्रीणावहायशमूर्जगुं शतक्रतो तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्ता च आस्तेजमानो हविर्भिः अहेडमानो वर्णेह बोद्धिर्जगुं समान आयुः प्रमोचि भूः वर्णमावाहयामि भोः वर्णमावाहयामि सुवः वर्णमावाहयामि भूर्भुवस्वः वरुणाय नमः वर्णम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहितवरुणाय नमः तं पृथिव्यात्मने नमः गन्धं कल्पयामि अम् आकाशात्मने नमः पुष्पं कल्पयामि यं वायुवात्मने नमः धूपं कल्पयामि तं तेजोमयात्मने नमः दीपं कल्पयामि अमृतात्मने नमः नैवेद्यं परिकल्पयामि पंचोपचारपूजां समर्पयामि पुनः कलशं स्पृष्ट्वा देवता भावयेत् कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रः समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणात्मताः कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदो ह्यदर्पणः अङ्गैश्चतैता सर्वे कलशं समाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तु कर्मशुद्ध्यर्थं दुरितक्षयकारकाः सर्वे समुद्राश्रितस्तीर्थानि जलदानदाः गंगे जयमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी कलशेऽस्मिन् सन्निधिं कुरु कलशदेवताभ्यो नमः जलगन्धाद्युपचारपूजां समर्पयामि। ॐ
घण्टाशूलहलानि शङ्खमुसले चक्रन्धनुस्सायकम् अस्ताब्जे ददतीङ्घनान्दविदसच्चीदां चुतुल्यप्रभां गौरीदेशमुद्भवां त्रिजगतामाधारभूता महापूर्वामत्र सरस्वतीमनुभुजे शुम्भादिदैत्यार्दिनीं सशक्ति साङ्गसायुध सवाहन सपरिवारभूषिता श्रीमहासरस्वत्यै नमः नीलसरस्वत्यै नमः अत्रैव आगच्छ ॐ आवाहयामि ॐ भोः नीलसरस्वतीम् आवाहयामि ॐ भुवा नीलसरस्वतीम् आवाहयामि ॐ स्वा नीलसरस्वतीम् आवाहयामि ॐ भूर्भुवः स्वः नीलसरस्वतीम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ सूर्यो देवीमुषसकुम्रोचमानामर्यः नयोषामभ्येति पश्चात् यत्रा नरो देवयन्तो युगानि वितन्वते प्रतिभद्राय भद्रं भद्रा अश्वाहरितः सूर्यस्य चित्रा एदग्वा अनुमाद्यासः नमस्यन्तो दिवा पृष्ठमस्तुः परिद्या वा पृथिवी यन्ति सद्यः तत्सूर्यस्य देवत्वं तन्महित्वं मध्यागतोर्विततकुं सञ्जभार यदेदयुक्तहृतः सदस्थात् आद्रात्रिवासस्तनुते सिमस्मै तन्मित्रस्य वरुणस्याभिचक्षे सूर्यो रूपं कृणुते द्योरुपस्थे अनन्तमन्यदृशतस्य वाजः कृष्णमन्यद्धरितः संभरन्ति अद्यादेवा उदिता सूर्यस्य निरगुम्मसः पिबृतान् निरवद्यात् तन्नो मित्रो वरुणो मामहन्ताम् अदितिः सिन्धुः पृथिवी उदद्यौः दिवो रुक्मौरुचक्षा उदेति दूरे अर्थस्तरणिर्भ्राजमानः नूनञ्जना सूर्येण प्रसूताः आयन्नर्थानि कृणवन्नपागुंसि छन्नो भवचक्षसा छन्नो अह्ना शम्भानुनाशकुं हिमाशङ्घृणेन यथा शमस्मै शमसद्दुरोणे तत्सूर्यद्रविणं देहि चित्रं देवानामुदगादनीकं चक्षुर्मित्रस्य वरुणस्याग्नेः आप्राद्या वा पृथिवी अन्तरिक्षं सूर्य आत्मा जगतस्तस्तुश्च सशक्ति साङ्गसायुध सवानसपरिवारभूषिता अधिप्रत्यदेवता सहित आदित्याय नमः आदित्यग्रहम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ घण्टाशूलहलानि शङ्खमुसले ॐ अक्षस्रक्परशोकदे चुकुलिजं पद्मं धनुः कुण्डिकां दण्डं शक्तिमसीं च चर्मजरजं घण्टां सुराभाजनं शूलं पाशसुरचने च ददतीं हस्तैः प्रमालप्रभां सेवेतरिभिमर्दिनीमिहमः लक्ष्मीं सुरोजस्थितां सशक्ति साङ्गसायुध सपानसपरिवारभूषिता महालक्ष्मी नमः अत्रैव आगच्छ ॐ आवाहयामि स्थापयामि पूजयामि आवादेवताः प्राणप्रतिष्ठापने विनियोगः ॐ आं ह्रीं क्रों आवादेवताः प्राणः प्राणाः ॐ आं ह्रीं क्रों आवादेवताः जीवय स्थितः ॐ आं ह्रीं क्रों आवादेवताः वाङ्मनश्चक्षुश्रोत्रजिह्वाघ्राणप्राणिः आगतसुकञ्जरं तिष्ठन्तु स्वाहा असुनीते पुनरस्माचक्षुः पुनः प्राणमिहनो ओधे भोगं जोक्पश्यमसुरमुच्चरन्तं मनुमते मृणया आनस्वस्ति ॐ ॐ ॐ ॐ ॐ ॐ सुप्रतिष्ठितम् अस्तु आवादेवता प्रीत्यर्थे षोडशोपचारपूजाराधनं करिष्ये ॐ आवादेवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि स्वागतं सुस्वागतं समर्पयामि पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि स्नानमहं करिष्ये ॐ मेधादेवी जुषमाणा न आगात् विश्वाची भद्रातु मनस्यमाना त्वयाजुष्टानुदमाना दुरुक्तान् बृहद्वदेम विदथे सुवीराः त्वयाजुष्टऋषिर्भवति देवि त्वया ब्रह्मा गतश्रीरुतत्वया त्वयाजुष्टश्चित्रं विन्दते वसुतानो जुजस्वद्रविणो न मेधे मेधां म इन्द्रो दधातु मेधान् देवी सरस्वती मेधां मे अश्विना भावा धत्तां पुष्करस्रजा अप्सरासु जया मेधा गन्धर्वेषु जयन्मनः दैवी मेधा सरस्वती सामा
मेधासुरभिर्द्विजता गस्वाहा आमा मेधासुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगति जगम्य ऊर्जस्वती पयसा विन्वमाना सामा मेधासु प्रतीकाजुषन्तां मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो दधातु मयि मेधां मयि प्रजा मयि इन्द्रियं दधातु मयि मेधां मयि प्रजा मयि सूर्यो भ्राजो दधातु हिरण्यवर्णां मरिणीं सुवर्णरजतसृजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयङ्गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वामृतमद्यामस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये शीर्मा देवी जुषतां काङ्क्षोस्मितां हिरण्यप्राकारामार्द्राञ्जुनन्दीं नृप्तां नृपयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां दाम्योपक्वये श्रियं चन्द्रां प्रभासाय च सा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे निश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोदविल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या लक्ष्मीः उपैतुमां देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे क्षुत्पिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान् ऋणुतमे ग्रहात् गन्धद्वारान्दुरादर्शां नित्यपुष्टाङ्गरीशिनीं ईश्वरीकुं सर्वभूतानां ताम्योपह्वये श्रियम् मनसः काममाकूतिं वाच सत्यमशीमहि अचोनां रूपमन्दस्य महेश्वरी जयदायितः कर्तमेन प्रजाभूता मयि सम्भवकर्तमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपत्रजन्तु स्निग्धानि चिक्लीतपतमे गृहे निजदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह आर्द्रा यःकर्णी यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रबोधङ्गावोदास्योज्वान् विन्देयं पुरुषानहं महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ओं ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं प्रतिष्ठापयामि इवं वस्त्राणि पीपसापसाते फोरच्छिद्रामन्तवो सर्गाः अवादृतमन्द्रतानि विश्वा आर्तेन मित्रावर्णा सचेथे वस्त्रयुग्मार्थे क्षतां समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेरत्सहजं पुरस्तात् आयुष्यमग्रं प्रतिमिं शुभ्रं यज्ञोपवीतं परमस्तु तेजः उपवीतार्थे क्षतां समर्पयामि तत्सुवर्णगुं हिरण्यमभवत् तत्सुवर्णस्य हिरण्यस्य जन्म य एवं सुवर्णस्य हिरण्यस्य जन्म वेद सुवर्ण आत्मना भवति आभरणार्थे अक्षतां समर्पयामि चन्दनाकरकस्तूरी रोचनं कुङ्कुमान्वितं श्रीगन्धं चारुकर्पूरलेपनं प्रतिगृह्यतां हरिद्रा कुङ्कुमाधि सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि अर्चत प्रार्चत प्रियमेधासो अर्चत अर्चन्तु पुत्रकादपरं धृष्मर्चताक्षतां समर्पयामि आयने देवरायणे दूर्वारोहन्तु पुष्पिणीः प्रदाश्च पुण्डरीकाणि समुद्रस्य ग्रहा इमे नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि ओं दुर्गायै नमः शान्त्यै नमः जाम्भव्यै नमः बुद्धिदायिन्यै नमः शङ्करप्रियायै नमः नारायण्यै नमः भद्रकाल्यै नमः शिवदूत्यै नमः महालक्ष्म्यै नमः महामायायै नमः योगनिद्रायै नमः चण्डिकायै नमः नामपूजां समर्पयामि सकाले धूपः वनस्पतिरसोत्पन्नो गन्धाढ्यो धूपोत्तमः आघ्रय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां धूपमाघ्रापयामि स्थापित प्रत्यक्षदीपं दर्शयामि ततो नैवेद्यं पुरतो निधाय अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सपाख्याभ्यन्तरश्वचिः पुरतस्तापितकदलीफलनैवेद्यं नैवेदयामि अमृतोपस्तरणमसे स्वाहा प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा कृपया परिगृह्यतां मध्ये पानीयं समर्पयामि समर्पितनैवेद्यं विसर्जयामि सुवर्णपुष्ट पूगीफलसमायुक्तं नागवल्लीतलैरुतं चूर्णं कर्पूरसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां ताम्बूलं समर्पयामि सुवर्णपुष्पदक्षिणां च समर्पयामि अधिकफलप्राप्तये मङ्गलनीराजयिष्ये ओं विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो हस्तवत विश्वतस्पाद संबाहुभ्यां नमति सम्पदत्रैर्द्यावा पृथिवी जनयन् देव एकः हिरण्यपात्रं मधो पूर्णदधाति मदव्योधानीति एकधा ब्रह्मण उपहरति एकदैव यजमानायुस्तेजो दधाति मङ्गलनीराजनं समर्पयामि परिमळपत्रपुष्पाणि समर्पयामि रक्षां धारयामि देवतारक्षां शिरसा गृह्णामि
ಓಂ ಯಜ್ಞೇನ ಯಜ್ಞಮಯಜಂತ ದೇವಾಃ ತಾನಿ ಧರ್ಮಾಣಿ ಪ್ರಥಮಾನ್ಯಾಸನ್ ತೇಹ್ನಾಕಂ ಮಹಿಮಾನಃ ಸಜಂತೆ ಯತ್ರ ಪೂರ್ವೇ ಸಾಧ್ಯಾಸನ್ ದೇವ ವೇದೋಕ್ತಂ ದೃಷ್ಟ್ವಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಅನ್ಯಥಾ ಶರಣಂ ನಾಸ್ತಿ ತ್ವಮೇವ ಶರಣಂ ಮಮ ತಸ್ಮಾತ್ ಕಾರುಣ್ಯಭಾವೇನ ರಕ್ಷ ಮಾಂ ಜಗದೀಶ್ವರಿ ಪ್ರದಕ್ಷಿಣಮಸ್ಕಾರಾನ್ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಪ್ರಾರ್ಥಯಾಮಿ ಓಂ ಅಕ್ಷಸ್ರಕ್ಪರಚೋಗದೇಜುಕುಲಿಜಂ ಪದ್ಮಂ ಧನುಃ ಕುಂಡಿಕಾಂ ದಂಡಂ ಶಕ್ತಿಮಸೀಂಚ ಜನ್ಮಜರಜಂ ಘಂಟಾಂ ಸರಾಭಾಜನಂ ಶೂಲಂ ಪಾಶುರಚನೆ ಚ ದದತೀಂ ಹಸ್ತೈಃ ಪ್ರಭಾಲಪ್ರಭಾಂ ಸೇವೈತರಿಮರ್ದಿನೀಮಿಹ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀಂ ಸರೋಜಸ್ಥಿತಾಂ ಘಂಟಾಶೂಲಹಲಾನಿ ಜಂಗಮುಸಲೆ ಚಕ್ರಂಧನುಸ್ಸಾಯಕಂ ಮಸ್ತಾಬ್ಜೈರ್ದತೀಂ ಘನಾಂತವಿರಸಚ್ಚೀತಾಂ ತುಲ್ಯಪ್ರಭಾಂ ಗೌರೀದೇಯಸಮುದ್ಭವಾಂತ್ರಿಜಗತಾಮಾಧಾರಭೂತಾ ಮಹಾಪೂರ್ವಾಮತ್ರ ಸರಸ್ವತೀಮನುಭುಜೆ ಶುಂಭಾದಿದೈತ್ಯಾರ್ದಿನೀಂ ಭಾಸ್ಕರಾಯ ವಿದ್ಮಹೇ ಮಹದ್ಯುತಿಕರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಆದಿತ್ಯಃ ಪ್ರಚೋದಯಾತ್ ಅಪರಾಧಚತಂಗ್ರತ್ವಾ ಜಗದಂಬೇತಿ ಚೋಚ್ಚರೇತ್ ಯಾಗತಿಂ ಸಮಮಾಪ್ನೋತಿ ತಾ ಬ್ರಹ್ಮದಯಸ್ಸುರಾಃ ಸಾಪರಾಧೋಸ್ಮಿ ಶರಣಂ ಪ್ರಾಪ್ತಸ್ಥಂ ಜಗದಂಬಿಕೆ ಇದಾನೀಮನುಕಂಪ್ಯೋಹಂ ಯದೇಚ್ಛತಿ ತಾ ಕುರು ಪ್ರಾರ್ಥನಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಯಸ್ಯ ಸ್ಮೃತ್ಯಾದನಾಮೋಕ್ತಿಮಃ ಪೂಜಾಕ್ರಿಯಾದಿಶೋ ನ್ಯೂನಂ ಸಂಪೂರ್ಣತಾಯಾತಿ ಸದ್ಯೋನಿತಮಚ್ಯುತಂ ಮಂತ್ರಹೀನಂ ಕ್ರಿಯಾಹೀನಂ ಭಕ್ತಿಹೀನಂ ಸುರೇಶ್ವರಿ ಯತ್ಪೂಜಿತಂ ಮಯಾ ದೇವಿ ಪರಿಪೂರ್ಣತಸ್ತು ಮೇ ಅಜ್ಞಾನಾದ್ವಾ ಪ್ರಮಾದಾದ್ವಾ ವೈಕಲ್ಯಾತ್ ಸಾಧನಸ್ಯ ವಾ ಯನ್ಯೂನಮತಿರಿಕ್ತಂ ಚ ತತ್ಸರ್ವಂ ಕ್ಷन्तುಮರತಿ ಕೃತಯಾವಚ್ಛಕ್ತಿ ಪೂಜಾರಾಧನೇನ ಆವಾಯ ದೇವತಾ ಪ್ರೀಯಂತಾಂ ಪೂಜಾ ಮಧ್ಯೆ ಸ್ವರವರ್ಣಮಂತ್ರತಂತ್ರಲೋಪದೋಷನಾಮತ್ರಯಮಹಂ ಕರಿಷ್ಯೆ ಅಚ್ಯುತಾಯ ನಮಃ ಅನಂತಾಯ ನಮಃ ಗೋವಿಂದಾಯ ವಿಷ್ಣವೇ ನಮಃ ವಿಷ್ಣವೇ ನಮಃ ವಿಷ್ಣವೇ ನಮಃ ಶ್ರದ್ಧಾಮೇಧಾಮಿಷ ಪ್ರಜ್ಞಾಂ ವಿದ್ಯಾಂ ಬುದ್ಧಿಂ ಶ್ರೇಂಬಲಂ ಆಯುಷ್ಯಂ ತೇಜ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಜಗದೀಶ್ವರಿ ದೇಹಿ ಮೇ ಪುರುಷೋತ್ತಮೆ ಪ್ರಸೀದ ಪ್ರಸಾದಾನ್ ದೇಹಿ ಸ್ವಪ್ರಸಾದೋ ಅಸ್ತು. अद्य पूर्वोच्चारतैवं गुणविशेषण विशिष्टायां पुण्यायां पुण्यकाले महापुण्यशुभतिथौ संकल्पितहवनं कर्तुं सरशुद्ध्यर्थं स्तण्डिलोल्लेखनादि करिष्ये. उद्धन्यमानं समिधकुडियल्ले ओम उद्धन्यमानम् अस्या अमेध्यम् अवपाप्मानं यजमानस्यन्तो शिवानस्सन्तो प्रतिशस्त्रस्राशन्नो माता पृथिवीतो कसाता छन्नो देवीरविष्टयापो भोन्तु वीतये एषयोरभित्रमन्तुनः देवस्य त्वासविदुःप्रसवेष्णो बाहुभ्यां पोष्णोस्ताभ्याम् इति निरूप्य ब्रह्मयज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विसीमतस्सुरुचोवेन आवह सबुद्ध्यापमास्य विष्टासदश्चो निमसदश्च विवह नाके सुपर्णमुपेत्पदन्तं हृदावेनन्तोभ्यजक्षदत्वा हिरण्यपक्षमृणस्योदयमस्योनो शकनं वरण्यम् अपोपस्पृश्च आप्याय समेत देवश्चस्वमृष्ण्यं भव आवाचत्सङ्गते यो रुद्रोग्नव्योऽप्सयोषुदीशो रुद्रोष्ट्वा भुवनावेशस्मै रुद्राय नमोऽस्तु इदं विष्णुर्चक्रमे त्रेधारदेवतं समूढमस्य पाकुं सुरे इन्द्रं विश्वाविवृधं समुद्रव्यच सङ्गिरहारतीतमगुं रथीनां वाजान् सत्पतिं पतिं सकलमेशान्यानिधाय अध्रभ्युक्ष नैऋत्यादिशिरस्य विरलमुष्ट्या स्तण्डिलमभ्युक्ष यथोक्तं विधूमं सुवर्णादिपात्रद्वयेन सम्पुटीकृत्य पत्न्या श्रोत्र्याघारात् स्वकराद्वा समाहृत्याग्नया निहितमग्निम् ॐ देवस्य त्वासविदुःप्रसवेष्णो ओर्बाहुभ्यां पूष्णोस्ताभ्याम् भूर्भुवस्वमग्निं प्रतिष्ठापयामि तत्पात्रे साक्षलमासिच्य ईशान्यानिधाय प्रोक्षित इन्धनान्यग्नौ निक्षिप्याग्निं वेणुमन्यां प्रबोध्य अन्वादद्यात् समिध ओम पुरुष एवेदगुं सर्वं यद्बोधं यच्च भव्यम् उदामृतत्वस्येशानः यदन्नेनातिरोहति याः पुरस्तात् प्रस्रवन्ति उपरिष्टात् सर्वतश्च याः ताभिरश्मिपवित्राभिः श्रद्धा यज्ञमारभे देवा गातुविदः गातुं यज्ञाय विन्दत मनसस्पतिना देवेन वादाद्यज्ञः प्रयुज्यतां श्रद्धा सत्येन त्वाह्वयामि आकूत्यै त्वा कामाय त्वा समृद्धे त्वा पुरोदधे अमृतत्वाय जीवसे आकूतिमस्यावसे काममस्य समृद्ध्यै इन्द्रस्येञ्जते धियः आकूतिं देवी मनसः पुरोदधे यज्ञस्य माता सुहवामे अस्तु यदिच्छामि मनसा स कामः विधेयमेन धृतये निविष्टम् यज्ञपुरुषत्र सन्नीतोऽस्तु अद्य पूर्वोच्चारदैवं गुणविशेषेण विशिष्टायां पुण्यायां पुण्यकाले महापुण्यशुभतिथौ श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं नीलसरस्वती हवनाख्यं कर्म करिष्ये. होमः कर्म नीलसरस्वती आदित्यहृदय होमाख्यं कर्म आदित्य होमाख्यं कर्म करिष्ये. होमः कर्म आपूर्वगन्धन्द्रं यत्सामिधेन्यः अग्निशोमावाद्यभागौ बलवर्धनो नामाग्निः सपरिवार श्री सरस्वती देवता
लाजा हविः उपहोमे महादेव्यै च विद्महे ॐ ब्रह्मपत्न्यै च विद्महे महावाण्यै च धीमहि तन्नः सरस्वती प्रचोदयात् इति मन्त्रेण समित लाजा आज्ज सर्षपद्रव्येण प्रतिद्रव्यम् अष्टाष्टसङ्ख्याकाहुतिभिर्यक्षे पुनःप्रदानम् आदित्यो देवता लाजा हविः आदित्यहृदयमन्त्रेण केवलाज्येन मन्त्रसङ्ख्याकाहुतिभिर्यक्षे अग्निस्विष्टगत आज्यस्य मान्त्रवर्णिक्यो देवताङ्गदेवता प्रधानदेवता सर्वात्र सन्तः सन्तु एवं साङ्गिनः कर्मणा सद्यो यक्षे तदङ्गमन्वादानं करिष्ये ॐ भूः ॐ भुवः ॐ सुवः जुष्टोदमो नहतिर्द्रोणे मन्नो यज्ञपयाहि विद्वान् विश्वाग्नेभ्युजो विहत्या शत्रुयतामाभरा भोजनानि इत्युपस्थाय इत्यथैनमग्निं प्रदक्षिणमीशान्यादारभ्य ईशान्यपर्यन्तं त्रिःपरिसमोह्य त्रिःपर्युक्ष परिस्थिणाति देवस्थित्वा सवितुः बाहुभ्यां पूष्णोस्ताभ्यां प्राच्यादिशपरिस्थिनामि ॐ भूर्भुवस्वः दक्षिणस्यादिशपरिस्थिनामि ॐ उद्वयन्तमस्पृच्छन्तो ज्योतिरुत्तरं देवं देवत्रा सूर्यमगन्मज्योतिरुत्तमं प्रतीच्छादिशपरिस्थिनामि अग्नाया हिवीते गृणानो व्यदाते निहोदात्स्य वरेशे उत्तरस्यादिशपरिस्थिनामि दक्षिणान्दर्भान् पूर्वपश्चिमपरिस्थितिरुपरि कुर्यादुत्तरादस्तयोरतः पात्रासनार्थं पञ्चभिर्दर्भैरासनं कल्पयित्वा अधपरेशः पवित्रे कुरुते प्रादेशमात्रे समे अप्रच्छिन्नाग्रे तरुणके तूष्णी मद्भिर्मविज्य मध्ये ग्रन्थिं कृत्वा प्रोक्षणी पात्रमुत्तानं कृत्वा तस्मिन् उदकग्रे पवित्रे निधाय अपआनीय उत्तानस्तयोः अङ्गुष्ठोपकनिष्ठिकाभ्यां पवित्रे उपसङ्गृह्य विच्छिद्य त्रिवत्वोय अद्भिरेवापस्त्रिः प्रोक्ष पात्राण्युत्तानानि कृत्वा त्रिः सर्वाभिः प्रोक्ष देवस्य त्वाद्वितुः प्रसवेष्णोर्बाहुभ्यां पूष्णोस्ताभ्यां सरस्वत्यै जुष्टनिर्भवामि देवस्य त्वाद्वितुः प्रसवेष्णोर्बाहुभ्यां पूष्णोस्ताभ्यां सरस्वत्यै जुष्टनिर्भवामि देवस्य त्वाद्वितुः प्रसवेष्णोर्बाहुभ्यां पूष्णोस्ताभ्यां सरस्वत्यै जुष्टनिर्भवामि देवस्य त्वाद्वितुः सकृत्तूष्णीं देवस्य त्वाद्वितुः प्रसवेष्णोर्बाहुभ्यां पूष्णोस्ताभ्याम् आदित्या जुष्टनिर्भवामि देवस्य त्वाद्वितुः प्रसवेष्णोर्बाहुभ्यां पूष्णोस्ताभ्याम् आदित्या जुष्टनिर्भवामि देवस्य त्वाद्वितुः प्रसवेष्णोर्बाहुभ्यां पूष्णोस्ताभ्याम् आदित्या जुष्टनिर्भवामि सकृत्तूष्णीं सकन्मन्त्रेण द्विस्तूष्णीं प्रोक्ष उत्तरता आसाद्य अथाज्यं लीनमप्यग्नावधिश्रित्य अग्नेः पश्चात् आज्यस्थाल्यां तिरः पवित्रमाज्यं निरूप्य अभिद्योतनकुशद्वयेन अभिद्योत्य अंगुष्ठपर्वमात्रं द्वे दर्भाग्रे प्रच्छिद्य प्रक्षाल्य आज्ये पत्यस्य पूर्वोभिद्योतकुशद्वयेन अभिद्योत्य नैऋत्यादिशिरस्य अन्येन कुशद्वयेन चरुणासहाज्यं त्रिःपर्यग्नं कृत्वा आज्यपात्रमत्मकुर्वन्नुतो गद्वास्य प्रत्योक्ष्याङ्गारानथैनदाजमुदीजीनाग्राभ्यां पवित्राभ्याम् उत्तानाभ्यां पाणिभ्यां पुरस्तानीता पश्चादानीय पवित्रे उद्धरते मन्त्रिरुत्वोय विस्रस्य पवित्रेभ्यः सग्गस्पृश्चाग्नावनुप्रहरति अथ दक्षिणास्तेन स्रुवं दर्वीं मेक्षणं च गृहीत्वा वामेन चतुरो दर्भांश्चादाय सहैवाग्नौ प्रतितप्य दक्षिणस्ते तान् दर्भानावेष्ट्य तदग्रै स्रुवाग्रमन्तरतः प्रागपौर्गन्त्रिस्संरज्य प्रत्यग्विलन्य गृहीत्वा बाह्यतः प्रत्यगपौर्गन्त्रिस्संरजेत् प्रत्यग्दण्डं गृहीत्वा दर्भमूले दण्डमदस्तात् प्रत्यगोरिष्टात् प्रागपवर्गं च त्रिस्त्रिस्संरज्य निष्टप्य अद्भ्यः सग्गस्पृश्च एवमेव दर्वीम् मेक्षणं च संरज्य तथैव निष्टप्य चरोर्निदधाति दर्भानद्भ्यसग्गस्पृश्च अग्नावनुप्रहरति आत्मनोग्रतो भुवं प्रोक्ष तत्र बर्हिः सन्नहनं प्रागुदकग्रं प्रसार्य
तस्मिन् प्रागग्रम्बरयस्तेत्वा आज्यस्थाली निधाय तस्यां ध्रुवं श्रुतं चरुस्थालीमेक्षणञ्चेति निदधाति स्रुवेण चर्मभिगार्य उदञ्चमुद्वास्य अग्न्याज्योर्मध्ये नीत्वा दक्षिणतो परेशासाद्य प्रतिष्ठितमभिकारयति स्वाहा द्विचस्वनः समितमग्नेद्यशोचा बृहद्य जन्धूमन्वन् उपस्पृजदिव्यकुम्दानस्तोपैसकं रश्मिभिस्ततन सूर्यस्य अदितेनुमन्यस्व अनुमतेनुमन्यस्व सरस्वतेनुमन्यस्व देवसवितः प्रसुवा अग्नये नमः जातवेदसे नमः सहोजसे नमः जनाप्रभुवे नमः वैश्वानराय नमः नर्यापसे नमः मध्ये श्रीयज्ञपुरुषाय नमः अग्निं प्रज्वलितं वन्दे जातवेदं मुदासनं सुवर्णवर्णमर्णं समिद्धं विश्वतोमुखम् इत्यग्निं प्रणम्य 1 2 3 4 समिधो गणित्वा समिधवे अग्निमलङ्कृत्य इद्मलङ्कृत्य स्वयमलङ्कृतः अथेद्म अग्रमध्यमूलान्यभिगार्य ॐ 4 शृङ्गा त्रयोस्य पादा 2 शीर्षे 7 हस्तासोऽस्य त्रिधाबद्धो वृषभोरोरवीति महो देवो मर्त्यागुम्माविवेश ॐ स्वाहा ॐ भूस्वाहा ॐ भुवस्वाहा ॐ सुवस्वाहा ॐ भूर्भुवस्वस्वाहा यन्मात्मनो मिन्दाभूतत्मुराः जातवेदवचर्षणि स्वाहा पुनरग्निचक्षुर्दा आत्मनिन्दो बृहस्पतिः पुनर्मेचुना चक्षुरात्मक्षो स्वाहा अग्निर्बृहस्पतिशुभ्येदन्न मम ॐ अग्नये स्वाहा ॐ यमाय स्वाहा ॐ वरुणाय स्वाहा ॐ सोमाय स्वाहा ॐ भूस्वाहा ॐ भुवस्वाहा ॐ सुवस्वाहा ॐ भूर्भुवस्वस्वाहा आप्याय समेतुते विश्वतस्व वृष्ण्यं भवावाजत्सङ्गथे सन्देवयागुं त्वमेन्दुवाजा संवृष्ण्यानिभिमातिजाहः आप्यायमानो मृताय सोमदिविश्रवागस्युत्तमानि धिष्व यन्मात्मनो मिन्दाभूतस्मुराः जातवेदावचर्षणि स्वाहा पुनरग्निश्चक्षुरता आत्मनिन्दो बृहस्पतिः पुनर्मेषुनां चक्षुरात्मक्षो स्वाहा अग्नीन्द्रबृहस्पतिशुभ्येदन्न मम अतदर्व्यामुपस्थीर्य अंगुष्ठपर्वमात्रं पूर्वार्धादवदाय अपरार्धादवद्यति अभिघारयति प्रत्यनक्ति पुरस्तात् श्रुवाहुतिं हुत्वा ॐ ब्रह्मपत्न्यै च विद्महे महाभाण्यै च धीमहि तन्नः सरस्वती प्रचोदयात् ब्रह्मपत्न्यै च विद्महे महाभाण्यै च धीमहि तन्नः सरस्वती प्रचोदयात् स्वाहा उपरिष्टात् श्रुवाहुतिं हुत्वा या यक्षमाणदेवताः ता सर्वात्र सन्निधाः सन्तु हूयमानद्रव्यं तत्तद्दैवत्यमस्तु इदन्न मम आज्ञा ॐ ब्रह्मपत्न्यै च विद्महे महावाण्यै च धीमहि तन्नः सरस्वतिः प्रचोदयात् स्वाहा ॐ ब्रह्मपत्न्यै च विद्महे महावाण्यै च धीमहि तन्नः सरस्वतिः प्रचोदयात् स्वाहा ॐ ब्रह्मपत्न्यै च विद्महे महावाण्यै च धीमहि तन्नः सरस्वतिः प्रचोदयात् स्वाहा ॐ ब्रह्मपत्न्यै च विद्महे महावाण्यै च धीमहि तन्नः सरस्वतिः प्रचोदयात् स्वाहा ॐ ब्रह्मपत्न्यै च विद्महे महावाण्यै च धीमहि तन्नः सरस्वतिः प्रचोदयात् स्वाहा ॐ ब्रह्मपत्न्यै च विद्महे महावाण्यै च धीमहि तन्नः सरस्वती प्रचोदयात् स्वाहा ॐ ब्रह्मपत्न्यै च विद्महे महावाण्यै च धीमहि तन्नः सरस्वती प्रचोदयात् स्वाहा ॐ ब्रह्मपत्न्यै च विद्महे महावाण्यै च धीमहि तन्नः सरस्वती प्रचोदयात् स्वाहा द्रव्यान्तरम् ॐ ब्रह्मपत्न्यै च विद्महे महावाण्यै च धीमहि तन्नः सरस्वती प्रचोदयात् स्वाहा ॐ ब्रह्मपत्न्यै च विद्महे महावाण्यै च धीमहि तन्नः सरस्वती प्रचोदयात् स्वाहा ॐ ब्रह्मपत्न्यै च विद्महे महावाण्यै च धीमहि तन्नः सरस्वती प्रचोदयात् स्वाहा ॐ ब्रह्मपत्न्यै च विद्महे महावाण्यै च धीमहि तन्नः सरस्वती प्रचोदयात् स्वाहा ॐ ब्रह्मपत्न्यै च विद्महे महावाण्यै च धीमहि तन्नः सरस्वती प्रचोदयात् स्वाहा ॐ ब्रह्मपत्न्यै च विद्महे महावाण्यै च धीमहि तन्नः सरस्वती प्रचोदयात् स्वाहा ॐ ब्रह्मपत्न्यै च विद्महे महावाण्यै च धीमहि तन्नः सरस्वती प्रचोदयात् स्वाहा ॐ ब्रह्मपत्न्यै च विद्महे महावाण्यै च धीमहि तन्नः सरस्वती प्रचोदयात् स्वाहा ॐ भूस्वाहा ॐ भुवस्वाहा ॐ सुवस्वाहा ॐ भूर्भुवस्वस्वाहा यन्मात्मनो मिन्दाभूतत्पुराः जातवेदावचर्षणि स्वाहा ॐ पुनरग्निचक्षुरता आत्मनिन्दो बृहस्पतिः पुनर्मेष्टिना चक्षुरादत्तमक्षो स्वाहा अग्नीन्द्रबृहस्पतिशुभ्येदन्न मम अतदर्व्यामुपस्थीर्य अपरार्धादवदाय पूर्वार्धादवद्यति अभिघारयति प्रत्यनक्ति पुरस्तात् श्रुवाहुतिं हुत्वा
ಓಂ ಭಾಸ್ಕರಾಯ ವಿದ್ಮಹೇ ಮಹದ್ಯುತಿಕರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಆದಿತ್ಯಃ ಪ್ರಚೋದಯೋಂ ಭಾಸ್ಕರಾಯ ವಿದ್ಮಹೇ ಮಹದ್ಯುತಿಕರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಆದಿತ್ಯಃ ಪ್ರಚೋದಯಾತ್ ಸ್ವಾಹಾ ಉಪರಿಷ್ಟಾತ್ವಾಹುತಿಂ ಹುತ್ವಾ ಓಂ ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं जागृतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं स्वाहा ओम दैवदैशसमागम्य दृष्टुमभ्यागतोरणम् उपागम्याब्रवीद्रामगस्त्यो भगवान् ऋषि स्वाहा ओम राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वानरीन्वत्समरे विजयिष्यसि स्वाहा आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यमक्षयं परमं शिवं स्वाहा सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमं नारुवर्धनमुत्तमं स्वाहा ओम लक्ष्मीमन्तं समद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजये स्वस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं स्वाहा ओम सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी लक्ष्मीभावनः एष देवासुरगणान् लोकान् पादिकवस्तिभिः स्वाहा एष ब्रह्मा च विष्णुश्च स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रोदनः कालो यमः सोमो ह्यमापतिः स्वाहा ओम पितरोऽसवस्याद्याह्यश्चिनो मृतो मनुः वायुर्वन्यः प्रजा प्राणऋतुकर्ता प्रभाकर स्वाहा ओम आदित्यस्सवितः सूर्यः ककपूषा कवस्तिमान् सुवर्णऋचो भानुरिश्वरेता दिवाकर स्वाहा ओम हरितश्वसहस्रार्ची सप्तसप्तर्मरीचिमान् तिमिरोन्मधिनश्चम्बुस्पष्टामार्ताण्डमुषुमान् स्वाहा ओम हिरण्यगर्भश्चिरस्तपनो भास्करोर्विः अग्निगर्भोदितः पुत्रश्चङ्कश्च शिरनाशनः स्वाहा ओम योमनाथस्तमो वेदीरग्निसामपारकः घनवृष्टिर्पा मित्रो विन्द्यवीदी प्लवङ्गमः स्वाहा ओम आतपीमण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वदापनः कविर्विश्वो महातेज रक्तसर्वभोद्भवः स्वाहा ओम नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मनमोऽस्तु ते स्वाहा नमः पूर्वाय ग्रहे पश्चिमाय आद्रये नमः ज्योतिर्गणानां पदे दिनाधिपतये नमः स्वाहा जया जय भद्राय हरेश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रां जादित्याय नमो नमः स्वाहा उग्राय नमो उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्ताण्डाय नमो नमः स्वाहा ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्याय आदित्यवर्चसे भास्वतेतरो भक्षाय रौद्राभुजे नमः स्वाहा तमोघ्नाय मग्नाय त्रुघ्नाय अमितात्मे कृतघ्नघ्नाय देवा ज्योतिषां पदे नमः स्वाहा नम तत्जामीकराभाय वह्ने विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचे लोकसाक्षिणे स्वाहा नाशे तेज वै भूतं तदेव त्रिदि प्रभुः पायत्ते च तपत्ते च वर्षत्ते च गवस्तिभिः स्वाहा जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः ये च दैवाग्निहोत्रं च बलं जैवाग्निहोत्रिणां स्वाहा वेदाश्च कृतवश्चैव कृतोनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु रविष्प्रभुः स्वाहा येन मापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च येन सर्वानुरीयुत्समरे विजयिष्यसि कीर्तयन् पुरुषः कश्चित् नाम राघवः स्वाहा पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत् त्रिगुणितं जप्त्वा विजयिष्यसि स्वाहा